वालेकुम यूट्यूब फैमिली, वेलकम बैक टू माय चैनल। तो आज हम नावल का नेक्स्ट पार्ट स्टार्ट करते हैं। एक हफ्ते बाद जम खान आज ज़रूरी काम से कहीं गया था। जबकि मेहरमा रोज़ी के साथ बोर हो रही थी, इसने रोज़ी को मनाकर बाहर लॉन में घूमने का सोचा। वो रोज़ी के साथ बाहर लॉन में घूम रही थी जब इसे भूख का एहसास हुआ। रोज़ी, मेरे लिए कुछ खाने को बना कर लाओ, तब तक मैं यहीं बैठकर तुम्हारा इंतज़ार करती हूँ। मेहरमा को चोट अब बिल्कुल ठीक हो रही थी। मैम, सर ने कहा था कि आपको अकेले ना छोड़ना। आप अंदर जाएं और मैं आपके लिए पास्ता बनाती हूँ, फिर हम दोबारा बाहर आ जाएंगे। मेहरमा की शरारतें दिन ब दिन बढ़ती जा रही थी। उस दिन भी मेहरमा ने जमखान को अपनी झूठी याददाश्त जाने का बहाना किया और इसे तंग किया। रोज़ी, एक हफ्ते से किचन में जा जाकर अब मेरी बस हो गई है और तुम मुझे कहाँ अकेली छोड़ती हो। देखो यहाँ कितनी सिक्योरिटी है और फिक्र मत करो, कोई शरारत नहीं करूँगी। वो रोज़ी को इर्द गिर्द दिखाती हुई बोली, जहाँ सिक्योरिटी गार्ड चक्कर लगा रहे थे। मैम, मगर सर गुस्सा होंगे कि मैंने आपको अकेला छोड़ा। मैंने कहा है ना रोज़ी कि मैं यहाँ महफूज हूँ। अब मज़ीद कोई बात नहीं, प्लीज़ जाओ और मेरे लिए पास्ता बना कर लाओ। रोज़ी को मेहरमा बोली तो वो थोड़ा हिचकिचाते हुए अकेला छोड़कर अंदर गई। वो वॉक कर रही थी जब इसे एक जगह कुछ गिरा हुआ दिखाई दिया। इसने करीब जाकर देखा तो वहां छोटी सी रिंग थी। ये कोना कदरे वीरान था और यहाँ गार्ड भी 3-4 मिनट बाद चक्कर लगाते। वो जमीन पर झुकी रिंग को गौर से देख रही थी जब किसी ने पीछे से इसके मुंह पर रुमाल रखा। मेहरमा ने मुंह पर रुमाल महसूस कर अपनी सांस तो रोक ली, खुद को छुड़ाने की कोशिश भी की, मगर पीछे मौजूद आदमी ने इसकी सारी कोशिशें नाकाम कर दी। सांस रोकने के बावजूद भी वो गुनगुनाहट में जाने लगी, क्योंकि रुमाल पर मौजूद दवाई ने इसे पहले ही सूंघ ली थी। जैसे ही मेहरमा बेहोश हो गई, आदमी ने इसे उठाकर इस जगह मौजूद एक दरख्त के पीछे कर दिया। वो आदमी भी इन्हीं गार्ड्स में से एक था। गार्ड ने उसको दरख्त के पे छुपा दिया ताकि किसी को पता ना चले, और फिर वहीं से ही उसको मेंशन के पिछले गेट के करीब अपनी गाड़ी में ले गया और इसको गाड़ी में डालकर दूसरे मेंशन से निकल गया। रोज़ी, जो मेहरमा के लिए पास्ता लाई थी, लॉन में इसे ना पाकर घबरा गई और जल्दी से इर्द गिर्द देखने लगी। सब गार्ड को अलर्ट भी कर दिया। सब जगह देखने के बाद जब मेहरमा कहीं नहीं मिली तो इसने जमखान को फ़ोन करने का सोचा। जमखान और रामिश एक ज़रूरी शिपमेंट को खुद रिसीव करने आए थे। वो सुबह से ही मसरूफ थे। इसका दिल मेहरमा को अकेले छोड़कर आने का बिल्कुल ना था, मगर वो रोज़ी को इसके साथ छोड़कर थोड़ा पुरसुकून था। वो रामी से खड़ा कोई बात कर रहा था जब जैक्सन इसके लिए एक लिफाफा लेकर आया। सर, ये अभी थोड़े दूर एक गार्ड को कोई बच्चा पकड़ा कर गया, इस पर आपका नाम लिखा है। जमखान ने वो लिफाफा पकड़कर खोला। इसे जल्दी से खोला, मगर अंदर मेहरमा को दी गई ब्रेसलेट मौजूद देखकर इसका दिल जोरों से धड़कने लगा। किसी ने ब्रेसलेट के अंदर मौजूद ट्रैकर को बंद करके इसे भेजा था। इसका मतलब किसी ने मेंशन के अंदर से ये ब्रेसलेट मेहरमा से उतारा है। वो जो मेंशन फोन करने ही लगा था मेहरमा से बात करने, रोज़ी का फोन आते देख इसने जल्दी से फोन उठाया। रोज़ी, मेरी फौरन मेहरमा से बात करवाओ। सर, मेहरमा मैम कहीं मिल नहीं रही। पूरे मेंशन में देखा। क्या मतलब कहीं मिल नहीं रही? तुम इसके साथ थी ना, तो वो कहाँ गई? जमखान इसकी बात सुनकर गुस्से से दौड़ा। सर, वो हम लॉन में गए तो फिर मैम ने मुझे ज़बरदस्ती पास्ता बनाने को भेजा। जब मैं वापस आई तो वो कहीं नहीं थी। सिक्योरिटी हेड से बात करवाओ मेरी, और तुमसे बाद में इस बारे में बात करूंगा। वो रोज़ी से बोला तो वो जल्दी से फ़ोन सिक्योरिटी हेड के पास ले गई। कैमरे चेक करवाओ, सारे कहाँ हैं, और अगर कुछ भी हुआ ना जून, तो याद रखना जिंदा तुम भी नहीं रहोगे। सर, हमने चेक कर लिया, बस लॉन के एक तरफ जाते हुए दिखी। वहाँ का कैमरा ख़राब था, आगे वो कहाँ गई पता नहीं चला। सिक्योरिटी हेड जून ने जवाब दिया, जबकि जमखान की बात सुनकर वो खुद भी खौफजदा हो गया। कैमरों में यह सिस्टम मेरे मोबाइल से 2 मिनट में कनेक्ट करो, और याद रखना अब तुम लोगों को मुझसे कोई नहीं बचा सकता। वो गुस्से से गिराया। जॉन ने जल्दी से मेंशन के सारे कैमरों के सिस्टम इसके मोबाइल से कनेक्ट करवाए, जबकि जमखान खुद पर जब्त किए रामिश के साथ खड़ा था, जो इस पर सुकून करने की नाकाम कोशिश कर रहा था। तुम फिक्र मत करो, हम मेहरमा को जल्दी ढूंढ लेंगे। कैसे ना फिक्र करूं, जो लोग इसे मेंशन से इतनी सख्त सिक्योरिटी के बावजूद ले जा सकते हैं, वो इसके साथ कुछ भी कर सकते हैं। जमखान गुस्से से बोला और अपने बालों में हाथ फेर कर खुद पर काबू करने की नाकाम कोशिश।
इसे मोबाइल में मेंशन के कैमरों की वीडियोस मिली तो वो इन्हें गौर से देखने लगा। वो पहले इन लॉन की वीडियो देखा जहां महरमा वॉक कर रही थी। वो वॉक करती हुई खुश नजर आ रही थी। इसे देखकर इसने जब से अपनी आंखें बंद करके खोली। इसके बाद कुछ सोचते हुए मेंशन के पिछले गेट वाली वीडियो देखने लगा। इसे दो गार्ड एक साथ जुड़कर चलते नजर आए। वो दोनों मशकूक लगे। फिर उन्होंने पहले गाड़ी का पिछला दरवाजा खोलकर महरमा को कार में डालते देखा। वो मुकम्मल नहीं दिख रहे थे, बस इनका एक एक बाजू दिखा। अगर वो गौर से ना देखता तो इसे कभी पता ही ना चलता। इसने इस गाड़ी का नंबर देखा और फौरन रामिश को सेव लाइन के कैमरे हैक करने को कहा। चूंकि रामिश जो इतनी हैकिंग करता था वो कैमरे आसानी से हैक कर सकता था। महरमा आहिस्ता आहिस्ता होश में आ रही थी। चूंकि इसने ज्यादा दवाई नहीं सूंघी थी, इस वजह से वो जल्दी होश में आई। इसकी आंखें बंद ही थी जो इसे कुछ आवाज सुनाई दी। एक बात बताओ, हम इस लड़की को किस वजह से अगवा कर रहे हैं? तुमने कहा था बाद में बताऊंगा। ड्राइव करते हुए आदमी ने अपने साथ वाले आदमी से पूछा। द ब्लैक क्रॉस गैंग को जानते हो, जिनके लिए सिक्योरिटी गार्ड एक हफ्ते से बने हुए हैं? इनका सरबराह समखाम है और इसके साथ इस लड़की की तस्वीरें सारे गैंग के पास मौजूद थी। काफी लोग जमखाम को मारना चाहते थे मगर इसकी कोई कमजोरी नहीं थी। फिर जब इस लड़की की तस्वीरें इसके बाद दुश्मनों को मिली तो वो जमखाम को तकलीफ पहुंचाने के लिए इसे मारने की कोशिश करने लगे। मैं तो ये भी सुना है कि इस पर 2 बार जानलेवा हमला हुआ मगर जमखान ने इसे बचा लिया। फिर क्या इसने इस लड़की से शादी करके सबको बता दिया कि वो इसकी बीवी है ताकि कोई इसे नुकसान ना पहुंचा सके और इस लड़की को अपना टारगेट बनाए। महरमा जो अपनी आंखें थोड़ी खोल कर इन्हें देख रही थी, इनकी बात सुनकर इसे अपने कानों पर यकीन ही नहीं आया। अब इसे समझ आ गया कि इसके साथ ये सब जमखान की वजह से हो रहा है और वो समझ रही थी कि जमखान ने इससे शादी भी अपने मतलब के लिए की। इसने एक नज़र इन दोनों को देखकर आहिस्ता से अपने हाथ दरवाजे की तरफ ले गई ताकि खोल सके। जब इसने आदमी को पीछे की जानिब मुड़ते हुए देखा तो इसने अपने हाथ की हरकत को रोकते हुए आंखें बंद कर ली और जब इसने दोबारा दोनों की बातें करते सुना तो अपना हाथ दोबारा दरवाजे की जानिब ले गई और खोलने लगी। ये शुक्र है कि दरवाज़ा खुल गया, लेकिन इसकी आवाज़ से दोनों महरमा की जानिब मुतवज्जा हुए। महरमा ने जल्दी से उठते ही गाड़ी से कूदने की कोशिश की मगर आदमी ने इसका हाथ पकड़ लिया, अंदर खींचने लगा मगर महरमा ने अपने दूसरे हाथ से इसकी आंखों में उंगलियां दी तो इसने महरमा के बाजू पर गिरफ्त ढीली की, जिससे महरमा इसे ड्राइविंग सीट पर बैठने आदमी की तरफ धक्का देकर तेजी से चलती गाड़ी से गिर गई। वो गाड़ी से नीचे गिरी तो इसके बाजू पर जोर से चोट लगी। सर पर टांकों से भी खून रिसने लगा जो अभी पूरी तरह ठीक नहीं हुए थे। जो इसने गाड़ी के रुकने की आवाज़ सुनी तो सही जल्दी से अपने दर्द को नज़रअंदाज करके उठी और इर्द गिर्द एक नज़र डाली जहां सिर्फ जंगल दिखाई दिया। वो एक नज़र अपने पीछे इन आदमियों को गाड़ी से निकलता देख जल्दी से जंगल की तरफ भागी। वो दोनों आदमी निकलकर महरमा के पीछे भागे मगर इस जंगल की तरफ जाता देखकर रुके और आहिस्ता आहिस्ता जंगल में दाखिल होकर इधर उधर देखने लगे। महरमा जो एक दरख्त के पीछे अपने मुंह पर हाथ रखे खड़ी थी ताकि कोई गलती से भी इसके मुंह से न निकल जाए, वो आदमी धीरे धीरे आगे बढ़ा। जैसे जैसे वो करीब आ रहा था वैसे ही महरमा की धड़कनें तेज हुई। रामिश ने मेंशन के इर्द गिर्द के इलाकों की सेव लाइन कैमरे देखे तो इन्हें वो गाड़ी शहर वाले रास्ते पर दिखाई दी। यहाँ से वो रास्ता काफी दूर था, इन्हें जाते हुए 1 घंटा लग जाता। जमखान ने अपने आदमियों को जो मेंशन में मौजूद थे इन्हें पहले इस रास्ते पर जाने का कहा। जमखान रामिश और जैक्सन के साथ गाड़ी में बैठे फुल स्पीड से इस रास्ते पर जा रहा था। वो शॉर्टकट लेते हुए इस रास्ते की जानिब बढ़े और महरमा के बारे में सोचकर जमखान का दिल बुरी तरह घबरा गया। ईद की बार अपनी नज़रों के सामने अपनी मोम का खून लथपथ वजूद नजर आया। महरमा मुंह पर हाथ रखे आहिस्ता आहिस्ता दरख्त की दूसरी जानिब जाने लगी। एक आदमी मुसलसल इसके करीब आ रहा था। जब महरमा ने इसे अपने पीछे कुछ रेंगता हुआ महसूस किया तो इसने अपने पीछे देखा तो सांप को अपने कंधों पर देखकर एक कानों को फाड़ देने वाली चीख इसके हलक से उग गई और वो आदमी जो दूसरी जाने वाला था फौरन महरमा की चीख सुनकर दरख्त के करीब आया, जो सांप को देखकर अपनी जगह चीख मारकर साकत खड़ी थी। एक आदमी को अपनी जानिब आता देख महरमा ने हिम्मत करके सांप को पीछे से हटाकर इस आदमी की तरफ फेंका, जो सीधा आदमी के सर पर गिरकर इसकी गर्दन के गिल जल्दी से लिपट गया। महरमा आदमी को सांप से जद्दोजहद देखकर तेजी से दूसरी जानिब भागने के बजाय जंगल से बाहर वाले रास्ते पर भागने लगी, क्योंकि वो जानवरों का खाना बिल्कुल भी नहीं बनना चाहती थी। महरमा जो पूरी तेज से भाग रही थी, दूसरे आदमी ने पता नहीं कहां से निकलकर महरमा को इसके बाजू से पकड़कर झटका दिया।
महरमा जो इस हमले के लिए तैयार ना थी, अपने बालों पर इसकी गिरफ्त देखकर इसके बस एक ही चीज सूझी। इसने अपनी एक टांग जोर से इसकी टांग पर मारी और इसके हाथ की कलाई जो इसने महरमा के बालों को पकड़ा था, इस पर अपने लंबे नाखून खुरचने के अंदाज में घोड़े। जो इसकी टांग मारने पर हल्का सा लड़खड़ाया था, इसकी गिरफ्त महरमा के बालों पर हल्की हुई। महरमा ने इसका फायदा उठाते हुए इसके बाजू को आगे की तरफ झटका देकर पीछे की तरफ धक्का दिया। अब वो पूरी तेजी से जंगल से बाहर की जानिब भाग रही थी, जबकि इसके टांके जो अभी तक ठीक नहीं हुए थे वो दोबारा खिल गए, जिनसे खून निकलकर इसकी आंखों तक आया और गाल पर बहा। सर में शदीद दर्द हुआ। वो जंगल से निकलकर रोड पर आई और थोड़ी देर आदमियों की गाड़ी देखकर उसकी जानिब भागने लगी, जबकि वो बार बार पीछे भी देख रही थी। वो गाड़ी के पास पहुंची। अल्लाह का नाम लेकर इसने दरवाज़ा खोला और गाड़ी में बैठकर चाबी लगाई। वो लोग जल्दी गाड़ी ही चाबी छोड़ गए थे। इसने गाड़ी स्टार्ट की और फुल तेज से चलाने लगी। इसके जहन में बस एक ही बात, बस यहाँ से दूर। अब तो इसकी आंखें भी हल्की हल्की बंद हो रही थी। इसके बाजू जो नीचे गिरने की वजह से पूरे छिल गए थे, अब भी खून इसमें रस रहा था। गाड़ी को हल्की स्पीड से चलाने लग पड़ी जब इसे अपने पीछे 2 गाड़ियां आती हुई दिखाई दी। महरमा अभी थोड़ी दूर जाकर गाड़ी रोकना चाहती थी। अपने पीछे फिर से आदमी को आते देख गाड़ी फुल स्पीड की। जब इसका दिल जोर से धड़क रहा था, आंखें भी जब जब खुलने को खुल रही थी। सामने वाली गाड़ी से एक आदमी निकलता हुआ दिखाई दिया, जबकि गाड़ियों से गार्ड्स निकलकर गन लिए खड़े थे। इसने अपनी आंखें खोलकर थोड़ा फोकस किया तो इसको समझ आया कि सामने शख्स और कोई नहीं, वो जमखान था, जिसने गन भी पकड़ी थी। वो गाड़ी का दरवाज़ा खोलकर बाहर निकली और लड़खड़ाते हुए जमखान की जानिब चलने लगी। जमखान ने, जिसने गाड़ी का दरवाज़ा खुलते देख अपनी गन का रुख इसकी तरफ किया, महरमा को गाड़ी से बाहर निकलता देख इसने सुकून का सांस लिया। इसकी जख्मी हालत देखकर इसका दिल बंद हो गया और इसे लड़खड़ाते हुए अपनी जानिब आते देखा तो वो जल्दी से इसकी जानिब भागा। महरमा जब तकरीबन गुनूनगी की हालत में जाने लगी, ज़मीन पर गिरने ही लगी कि जमखान ने आगे बढ़कर नीचे गिरने से बचा लिया। जमखान, ये आखिरी अल्फाज महरमा के मुंह से निकले। इसके बाद वो बेहोश हो गई। इसने महरमा को जल्दी से अपने बाजू में उठाया और जल्दी से गाड़ी की जानिब भागा तो रामिश ने जल्दी से ड्राइविंग सीट संभालते हुए गाड़ी स्टार्ट की और जमखान के महरमा को गाड़ी में बिठाते हुए फुल स्पीड से करीबी हॉस्पिटल की जानिब गए। रामिश ने एक प्राइवेट हॉस्पिटल के सामने गाड़ी रोकी तो जमखान जल्दी से महरमा को उठाकर हॉस्पिटल में दाखिल हुआ। रामिश भी इसके साथ ही था। इसने पहले नजर आने वाले डॉक्टर को पकड़ा और महरमा को देखने का कहा। वो इसे फौरन इमरजेंसी में ले गया। इसे अपने कानों में किसी के बोलने की आवाज़ सुनाई दी। ये कब उठेगी? तुमने तो कहा था कि ये आज उठ जाएगी। जमखान की फिक्रमंद आवाज़ सुनकर इसने मुस्कुराने की कोशिश की। वो खुद को हिला नहीं पा रही थी, इसे बस आवाज़ सुनाई दे रही थी। सर, वो जल्दी ही उठ जाएगी। हमें यकीन है कि अगर वो आज ना उठ सकी तो कल तो वो यकीनन उठ जाएंगी। इसके कानों में एक अजनबी आवाज़ आई। अगर ये कल तक उठी ना तो मैं तुम्हारे इस हॉस्पिटल और तुम्हें तबाह कर दूंगा। यहाँ से अब मेरा नाम मुंह क्या देख रहे हो? महरमा ने जमखान को गुस्से से बड़ी आवाज़ सुनकर अपनी आंखों को खोलने की कोशिश की, मगर वो खोल ही नहीं पा रही थी। इसके बस अपने इर्द गिर्द अंधेरा ही दिखाई दिया। इसने एक बार फिर नाकाम कोशिश की, मगर वो अपनी आंखें खोल ना सकी। फिर अचानक इसे अपने माथे पर जमखान का लम्स महसूस हुआ। महरमा, प्लीज़ जल्दी उठ जाओ। तुम्हारे बगैर मुझे हर तरफ अंधेरा नजर आता है। तुम मेरी रोशनी की वो किरण हो जिसने मुझे हंसना सिखाया, लड़ना और ज़िंदगी को जीना। इसे जमखान के साथ साथ इसकी धीमी आवाज़ में बातें भी सुनाई दे रही थी। इसे सारी बातें तो सही से सुनाई ना दी, मगर कुछ कुछ सुनाई दी। इसने इस बार पूरा जोर लगाकर अपनी आंखें खोलने की कोशिश की, जो कामयाब भी हुई। इसने धीरे से अपनी आंखें खोली तो कमरे की तेज़ रोशनी ने आंखें दोबारा बंद करने पर मजबूर किया, जबकि जमखान अपना सर महरमा के सर से जोड़े आंखें मूंदे खड़ा था। जमखान, वो धीमी आवाज़ में अपने खुश्क होंठों को जुबान से तर करते हुए बहुत मुश्किल बोली। जमखान को जब महरमा की आवाज़ सुनाई दी तो इसने जड़ से अपनी आंखें खोलकर महरमा की तरफ खुशी से देखा। जमखान खुश होता हुआ इसके चेहरे पर जे बजा हाथ फेर रहा था। पानी। वो जमखान को रोकने के लिए हल्की आवाज़ में बोली। वैसे भी इसको अपने गले में पानी ना पीने की वजह से कांटे महसूस हुए। जमखान महरमा की आवाज़ सुनकर जल्दी से पीछे हटा और अपना हल्का सा सहारा देकर बेड से उठाकर पानी पिलाया और दोबारा लिटाने के बाद इसने आहिस्ता से इसके सर को चूमा और जल्दी से उठकर डॉक्टर को बुलाने गया। डॉक्टर ने महरमा का चेकअप किया तो जमखान भी कमरे के अंदर ही मौजूद था। डॉक्टर के बाहर जाने के कहने पर जमखान ने एक ज़बरदस्त गुरी से नवाजा तो वह घबरा कर चुपचाप अपना काम करने लगा।
آپ کو कैसा महसूस हो रहा है? कहीं दर्द वगैरह तो नहीं हो रहा? नहीं, दर्द तो वैसे कहीं नहीं हो रहा, बस सर में हो रहा है। वो भी हल्का हल्का। महरमा ने धीमी आवाज़ में कहा, सर में दर्द की चोट की वजह से हो रहा है, मेडिसिन से ठीक हो जाएगा। मैं कितने दिन से बेहोश हूँ? इसने डॉक्टर की बात सुनकर पूछा। 3 दिन से आप बेहोश हैं, और वैसे हमारी पूरी उम्मीद थी कि आपको आज होश आ जाएगा, और आपके होश आने की दुआ पूरा हॉस्पिटल कर रहा है। और अपने दिमाग पर ज़्यादा जोर मत डालें, वरना आपके सर में ज़्यादा दर्द होगा। डॉक्टर ने महरमा को बताया तो इसने अपना सर हिलाते हुए मज़ीद पूछा, आपने ऐसा क्यों कहा कि पूरे होश में आने की दुआ सारा हॉस्पिटल कर रहा है? वो आपके शौहर ने धमकी दी थी, आप होश में ना आए तो सारे हॉस्पिटल को गायब कर देंगी, और आप आराम करें, शाम में दोबारा आपका चेकअप होगा। डॉक्टर ने जल्दी से महरमा की बात का जवाब दिया और ज़म खान को देखे बगैर महरमा को आराम करने का कहकर कमरे से चला गया। जबकि इसकी बात सुनकर महरमा मुस्कुरा उठी। डॉक्टर के जाते ही ज़म खान दोबारा से महरमा के करीब आया और इसको मुस्कुराता हुआ देखकर इसका सर चूमा। कैसा लग रहा है? अगर ज़्यादा दर्द हो रहा है तो मेडिसिन दे दूँ, थोड़ी देर रेस्ट कर लो। बिल्कुल भी नहीं, अभी तो जागी हो, अब तुम चाहते हो दोबारा सो जाऊं? महरमा इसकी बात सुनकर अपने सर को हल्का सा नफ़ी में हिलाते हुए बोली, कभी भी नहीं, तुम सोच भी नहीं सकती ये 3 दिन कितनी मुश्किल से गुजरे हैं। एक एक मिनट एक एक घंटे के बराबर लगता है। ज़म खान इसका हाथ पकड़ते हुए बोला, मजाक कर रही हो? मेरे ख्याल से तो तुम खुश हुए होगे। चलो, तुम्हारी मुझसे जान छूटी, अब आराम से दोबारा अपनी सड़ी हुई बोरिंग सी जिंदगी मेरे बिना जियोगी। वो हल्का सा मुस्कुराकर शरारत से बोली, सही कह रही हो, वैसे फिक्र मत करो, इतने भी बोर दिन नहीं गुजरे मेरे। बल्कि तुम्हें पता है, कल मुझे हॉस्पिटल के एक डॉक्टर ने प्रपोज किया था। वह क्या खूबसूरत डॉक्टर थी। मुझे कह रही थी कि आपसे शादी करना चाहती हूँ। 5 साल पहले इसने मुझे एक रेस्टोरेंट में देखा था और कहती थी, तो देखो मैं आपके प्यार में पागल हो गई। ज़म खान की बात सुनकर महरमा ने पहले इसे घूरी से नवाजा और इसकी बात ख़त्म होते ही एक जिंदगी से भरपूर कहकर लगाया, तुम्हारी शक्ल अब इतनी भी खूबसूरत नहीं कि राह चलते लोग तुम्हारे प्यार में पागल हो जाएं। और तुम्हें क्या पता, यूनिवर्सिटी में आधे लड़के मेरे दीवाने थे। कई बार लड़कों ने प्रपोज किया, मगर मैं हमेशा इनकार करती थी। अब की बार ज़म खान ने एक घूरी से नवाजा तो वो फिर कहका लगा उठी। इसके कह के सुनकर ज़म खान को सुकून मिल रहा था। तुम जेलस हो रहे हो ज़म खान, और तुम्हारा चेहरा भी सुर्ख होने लग पड़ा। ज़म खान ने जल्दी से एक बार अपने मुंह पर हाथ फेरते हुए बोला, मेरा चेहरा कमरे में गर्मी ज़्यादा होने की वजह से सुर्ख है, और मैं क्यों किसी लड़के से जेलस होऊंगा? तुम अब मेरी बीवी हो तो इन लड़कों को जेलस होना चाहिए। जूठे कमरे में फुल तेज एसी चल रहा है, मुझे हल्की हल्की ठंड लग रही है और तुम्हें गर्मी। बंदा बहाना कोई अच्छा बनाए। वो महरमा की बात सुनकर कुछ बोलने ही लगा कि दरवाज़ा खोलकर एक नर्स अंदर आई। वो नर्स ज़म खान को देखकर मुस्कुराई तो महरमा का दिल किया इसका मुंह नोच ले। सर, मैम की ट्रिप चेंज करने का वक्त है, वो अपनी मीठी आवाज़ में ज़म खान से बोली, जो महरमा का सुर्ख चेहरा देखकर अब मुस्कुराकर नर्स को देख रहा था। ट्रेल डाइन कमीनी, दफा हो जाओ यहाँ से, इससे पहले कि मैं बेड से उठकर तुम्हारे बाल नोच दूँ। और अगर दोबारा मुझे तुम मेरे शोहर के साथ मुस्कुराती हुई बात करती नजर आई तो तुम्हारी मेकअप से भरे हुए चेहरे का नक्श बिगाड़ दूंगी। की बात सुनकर जल्दी से, अगर तुम मेरे सामने तुमने किसी भी लड़की की तरफ मुस्कुरा कर देखा तो तुम्हारे दांत तोड़ दूंगी, और अब मुझे बुलाने की ज़रूरत नहीं। महरमा की बात गुस्से से चीखते ही वो नर्स जल्दी से भाग गई। वो अब अपना पूरा रुख ज़म खान की तरफ ये बोली, जो अपने कहकों को रोकने की कोशिश कर रहा था, लेकिन ज़्यादा देर वो अपना कहका ना रोक सका और एक जानदार कहका लगाकर हंस पड़ा। जबकि महरमा अपना रुख दूसरी तरफ मोड़कर लेट गई। ज़म खान अपना कहका रोककर स्टूल से उठकर महरमा को लगा वो इसे मनाने लगा है, जबकि वो महरमा को मनाने की बजाय कमरे से निकल गया। तो महरमा ने मुंह बनाते हुए अपनी आंखें बंद कर ली। ज़म खान ने कमरे से निकलकर कमरे के बाहर खड़े अपने गार्ड में से जैक्सन, जो इसके साथ था, इसे कैंटीन से सूप लाने का कहा और रामिश और शज़ा को महरमा के होश में आने की खबर देने का कहा, और एक नई नर्स को कमरे में बेचकर बोलकर वो वापस कमरे में आया जहां वो नाराज़ लेटी हुई थी। इसे देखकर वो मुस्कुरा पड़ा। सोफिया टीवी लॉन्च में बैठी साइम साहब का इंतज़ार कर रही थी, जो कल रात से वापस नहीं आई।
कल महरमा को हॉस्पिटल में देख आई थी और इसे तब होश नहीं आया। वो थोड़ी देर इसके पास बैठकर घर वापस आई तो सैम सब घर में मौजूद नहीं थे। इसको सैम से ड्रग्स के बारे में बात करनी थी, मगर सैम ने सोफिया को थप्पड़ मारकर खामोश करवा दिया। वो अपनी सोचों में गुम थी। जब लाउंज में कोई दाखिल हुआ तो इसने अपनी नज़रें उठाकर देखा तो सैम सब लड़खड़ाते हुए आ रहे थे, जबकि इसके हाथ में एक लिफाफा मौजूद था, जिसे देखकर वो समझ गई कि इसमें ड्रग्स थे। आपने फिर ये सारे काम शुरू कर दिए, और कहाँ से आ रहे हैं आप? मुझे पता है जो खेल कर आए हैं ना, और हारने के बाद ड्रग्स लेकर रात को कहीं पड़े रहते हैं। सोफिया अपनी जगह से उठकर गुस्से से बोली, मॉम सही कहती थी आपके बारे में, आप एक शराबी हैं। ये सब हमारे साथ हो रहा है आपकी वजह से। हम अगर इतनी मुश्किलात में फंसे हुए हैं, लेकिन आपकी सिर्फ अपनी पड़ी हुई है। वो गुस्से से बोलती अपने कमरे में चलेगी, जबकि सैम जो नशे की हालत में अपने होश में नहीं था, इसकी बात पर ध्यान दिए बिना लड़खड़ाते हुए अपने कमरे में चला गया। ड्रग का पैकेट खोलकर अपने काम में मशगूल हो गया। वो गुस्से से अपने कमरे में आई, जबकि आंसू इसकी आंखों में जमा थे। महरमा को देखने का इसने हॉस्पिटल जाने का सोचा। सोफिया कैब करवाकर हॉस्पिटल जा रही थी कि जब इसे रामिश का फ़ोन आया। सोफिया, महरमा को होश आ गया है, तुमने अगर मिलना है तो तैयार हो जाओ, बस मेंशन से निकल रहा हूँ। ओ शुक्र है इसे होश आ गया, आपको लेने आने की ज़रूरत नहीं, मैं इससे मिलने हॉस्पिटल जा रही हूँ, अब तो बस पहुँचने वाली हूँ। सोफिया ने रामिश को बताया तो वो बोला, अच्छा ठीक है तुम चली जाओ, मैं भी थोड़ी देर तक आ जाता हूँ। वो महरमा के कमरे में नॉक करके दाखिल हुई तो जमखान को महरमा को सूप पिलाते हुए देखा, जबकि महरमा इसे खानखा नज़रों से घूर रही थी। वो कमरे में दाखिल हुई तो महरमा जो जमखान की ज़बरदस्ती सूप पिलाने और ना मनाने पर इसे घूर रही थी, सोफिया को देखकर मुस्कुराई। बस अब ये बाकी था, सूप तुम पी लो, महरमा जमखान से बोली और सोफिया की तरफ देखा जो इसके करीब आ चुकी थी। खुद तो तुम 3 दिन मज़े से सोई हो, हम सब की यहाँ तुमने जान निकाल दी। वो महरमा से मुस्कुराकर बोली, फिर तो तुम लोगों को मेरी असली कदर महसूस हुई होगी। तुम अपनी कदर हॉस्पिटल वालों से पूछ लो, जिनकी जान 3 दिनों से सूली पर लटक रही है। सोफिया हंसकर बोली और जमखान जो अब कमरे से जा चुका था, सोफिया इसकी जगह महरमा के करीब है। सोफी, तुम ठीक तो हो ना? तुम्हारी आंखें तुम्हारी हंसी का साथ नहीं दे रही। महरमा ने गौर से सोफिया को पूछा। नहीं, मुझे कोई परेशानी नहीं, तुम्हें वैसे ही लग रहा है। सोफिया इसकी बात सुनकर घबरा कर बोली, क्या तुम्हें इसकी याद आ रही है? महरमा ने इसकी बात को नज़रअंदाज करके पूछा। वो बोलती ही नहीं है, इसे याद क्या करूँगी? सोफिया उदास से मुस्कुराकर बोली, जबकि एक आंसू इसकी आंख से टूट के गया। वो तुम्हारे साथ है, इसे महसूस किया करो, वो तुम्हें बेहद प्यार करती है। अगर वो तुम्हें ऐसे रोता हुआ देखेगी तो यकीनन तुम पर गुस्सा करेगी। और क्या तुम अपने माजी के बारे में रामिश को बता दिया? महरमा ने इसे तसल्ली देकर आखिर में पूछा। नहीं, अभी नहीं बताया, मुझे लगता है कि वो कहीं सच सुनकर मुझे छोड़ ना दे। तुम्हें इसे बता देना चाहिए इससे पहले कि इसे कहीं और से पता चले। और अगर तुम फिक्र मत करो, अगर इसने तुम्हें कुछ भी कहा तो देखना फिर इसके साथ क्या करती। महरमा की बात सुनकर इसने अपना सर हाँ में हिलाया और मुस्कुराकर देखा, जो सिर्फ आधी हकीकत से वाकिफ थी, लेकिन फिर भी इसका साथ दे रही थी। अभी वो बात कर रही थी कि रूम का दरवाज़ा खोलकर शिजान, जमखान और रामिश दाखिल हुए। सोफिया जो अपनी जगह से उठने लगी थी, जमखान ने इसे बैठे रहने का इशारा करते हुए महरमा को देखा, जो बेड पर लेटने के अंदाज में बैठी हुई। शिजान और रामिश ने महरमा से हाल वगैरह पूछा, जिसका जवाब इसने मुस्कुरा कर दिया। वैसे महरमा, एक बात बताओ, तुम कैसे भागी इन लोगों से बचकर? वैसे मैं तुम्हारी बहादुरी का फ़ैन हूँ। रामिश ने मुस्कुराकर महरमा से पूछा, जिसके बारे में सब जानना चाहते थे। फिर क्या महरमा जो इतनी अपनी बहादुरी का किस्सा सुनाना शुरू किया तो सब इसकी बहादुरी और अक्लमंदी देखकर काबिल हो गए, जबकि जमखान और महरमा के गाड़ी से नीचे गिरने और इसके बाल पकड़कर सुनकर अपना गुस्सा जब्त करते हुए वह मुश्किल मुस्कुराकर इसकी अक्लमंदी के बारे में सोचा। थोड़ी देर में सबसे बातें करने के बाद एक नर्स आकर महरमा को दवाई देने लगी तो सब इससे मिलकर वापस चले गए, सिवाय जमखान के जो इसके साथ चेक कर बेड पर चिपक कर बेड पर जगह बनाकर बैठा था। नर्स की दवाई देकर बाहर जाने पर इसने एक बार आहिस्ता से इसके सर को चूमा और इसके साथ लेट गया, जबकि महरमा की आंखें दवाई के असर की वजह से और जमखान के लम्स अपने बालों में महसूस करने से आहिस्ता आहिस्ता बंद होने लगी।
وہ सोई हुई थी जब इसके चेहरे पर हल्की हल्की सूरज की किरणों की रोशनी पड़ी और इसने दूसरी तरफ करवट लेने की कोशिश की, मगर किसी चीज़ ने इसे रोका। मेहरमा ने आहिस्ता से अपनी आंखें खोली तो सबसे पहले नज़र कमरे में मौजूद खिड़की पर पड़ी, जिससे हल्की हल्की सूरज की किरणें आई। इसने एक नज़र खिड़की को देखने के बाद अपने साथ लेटे जमखान को देखा, जो इसे अपने सार में लिए हुए था। इसने अपने खुश्क होंठों पर जुबान फेंककर इसका बाजू आहिस्ता से खुद से उठाया और उठकर साइड टेबल से पानी का गिलास उठाने लगी। बाजू में तकलीफ का एहसास हुआ। कल तो वो कुछ महसूस ही नहीं कर पाई क्योंकि सारा काम जमखान ने कर दिया, मगर आज बाजू पर जोर देकर उठने से हल्का हल्का दर्द होने लगा। इसने अपने हाथों की हरकत को रोककर जमखान की तरफ देखा, जो पुरसुकून सो रहा था। इसने हल्के से अपने हाथों से इसका मुंह थपथपाया तो जमखान ने जल्दी से आंखें खोली। क्या हुआ तुम्हें? तबीयत तो ठीक है या डॉक्टर को बुलाएं? जमखान ने उठते ही मेहरमा के चेहरे पर तकलीफ का आसार देखे। प्यास लगी है, पानी पीना है मैंने, और बाजू पर जोर डालकर उठने से अब हल्की हल्की दर्द हो रही है। मगर तुम्हें क्या, तुम सोए हुए हो? पहले वो मासूमियत से बोली, मगर आखिर में मुंह बुलाया। इसने जल्दी से उठकर पानी का गिलास उठाया और इसके मुंह को लगाया। तो तुम पहले मुझे उठा देती, खुद उठाने की क्या जरूरत थी? ये पानी पी लो, फिर डॉक्टर को बुलाता हूँ। मेहरमा ने पानी पीकर इसकी बात सुनकर अपना सर हिलाया। अच्छा ठीक है, मगर कोई मेल डॉक्टर बुलाना। ओके, क्या मतलब तुम्हारा मेल डॉक्टर से? वो सिर्फ इस वजह से तुम्हारा कल इलाज कर रहा था क्योंकि तुम्हारी फीमेल डॉक्टर ऑपरेशन में मसरूफ थी। अब वो सिर्फ तुम्हारा चेकअप करेंगी। जमखान माथे पर बल डालते हुए बोला। हाँ, सारा पता है मुझे। तुम्हारा यकीनन इस डॉक्टर ने भी तुमसे फ्लर्ट किया होगा। तुमने भी इससे मुस्कुरा मुस्कुरा कर मेरी गैर मौजूदगी में बातें की होंगी। अब तुम्हें वो पसंद आ गई, इसी वजह से इसे बुला रहे हो ताकि बहाना मिल जाए तुम्हें इससे बात करने का। वो मुंह बिगाड़ते हुए जमखान ने इसकी बात सुनकर अपनी मुस्कुराहट दबाई और बेड से उठकर बाहर जाकर एक गार्ड को डॉक्टर को बुलाने को कहा। वापस कमरे में आया और कमरे में मौजूद छोटे से वॉशरूम में फ्रेश होने चला गया। थोड़ी देर बाद वो बाहर आया तो मेहरमा इसे घूर रही थी। तुम अब मेरी बातें नज़रअंदाज करने लगे हो। मुझे पता चल गया है, अब मैं तुम्हें अच्छी नहीं लगती। तुमने सिर्फ मेरे साथ मतलब से निकाह किया है। वो रोने वाली सूरत बनाकर बोली तो जमखान, जो पहले पुरस्कून था, इसकी बातें सुनकर इसके माथे पर बल नुमाया हुए। इसकी रोने वाली शक्ल देखकर वो इसके करीब आया। मेहरमा, ऐसी कोई बात नहीं है। मैं तुम्हें तंग कर रहा हूँ तो तुम ज़्यादा सीरियस हो गई हो। तो फिर तुम मुझे तंग करने पर सॉरी क्यों नहीं कह रही हो? तो मेहरमा रोने वाली शक्ल बनाकर मासूमियत से बोली तो जमखान इसकी सारी बात समझकर पीछे हटा और इसे घूरते हुए बोला, बेड पर भी तुम्हें सुकून नहीं है, बस हर वक्त मुझे परेशान करती हो। अभी जमखान मजीद बोलता कि डॉक्टर दरवाज़ा खोलकर डॉक्टर और साथ एक नर्स आई। मेहरमा ने इस डॉक्टर को देखा जो तकरीबन 50 साल के करीब लग रही थी, जबकि मेहरमा अपनी बातें जो इसने जमखान को कही थी इसे सोचकर शर्मिंदगी से जमखान को देखकर मुस्कुराई, जिसे तंजिया मुस्कुरा रहा था। डॉक्टर ने इसका चेकअप करने के बाद इसकी डिप चेंज करवाने के बाद जमखान से बोली, सर ये बिल्कुल ठीक हैं, ये दोपहर तक डिस्चार्ज हो जाएंगी। बस इनको दर्द होता है, वो मेडिसिन से ठीक होगा। जमखान ने डॉक्टर की बात पर अपना सर हिलाकर तईद की। जमखान, डॉक्टर के जाने के बाद मेहरमा ने धड़कते दिल से पूछा, वो मुझे एक ज़रूरी बात करनी है तुमसे। मुझे उम्मीद है तुम गुस्से किए बिना मुझे जवाब दोगी। वो थोड़ा हिचकिचाते हुए बोली, मुझे तकरीबन 3 साल हो गए हैं इटली आए हुए, और मैं एक बार भी पाकिस्तान कर अम्मू और पापा से नहीं मिली। वो मुझे इनकी याद आती है। मैं चाहती हूँ कि इनके एक बार मिलाऊं और मैं इनसे खून खराबे वाले माहौल से थोड़ा दूर जाना चाहती हूँ। अम्मू और पापा को अपने निकाह के बारे में बता सकूं। मुझे ऐसा लगता है कि इन्हें धोखा दे रही हूँ। जमखान इसकी बात सुनकर फौरन खड़ा हुआ और इसका चेहरा सुरख से जब्त हुआ। तुम्हें लगता है कि तुम खुद से दूर जाने दूंगा, तुम्हारी बातों से बेवकूफ़ बन जाऊंगा? ये तुम्हारा ख्वाब ही रहेगा कि तुम्हें कभी पाकिस्तान जाने दूंगा। वो गुस्से से बोला तो मेहरमा इसका पागलपन देखते हुए डरते हुए बोली, तुम गलत सोच रहे हो। मैं क्यों तुम्हें छोड़कर जाऊंगी? बस मैं अपने पेरेंट्स से मिलना चाहती हूँ। तुम मुझे यहाँ कैद नहीं कर सकती। वो पहले सुकून और आखिरी बात झुंझला कर बोली, अगर तुम सोच रही हो कि तुम बीमार हो तो तुम कुछ नहीं कहूँगा, तो ये बात भूल जाओ। जब तुम मेरे निकाह में मेरे साथ किया था तब तुम मेरी पाबंद हो गई थी, और मज़ीद मैं तुम्हारी बकवास नहीं सुनना चाहता। मैं यहाँ अकेली बैठी रहूँ, घर जाने के ख्वाब देखती रहूँ, क्योंकि मैं तुम्हें खुद से दूर कहीं जाने नहीं दूँगा। वो बोलता हुआ साइड टेबल पर पड़ा गिलास उठाकर सामने दीवार पर मारते हुए बोला,
जबकि महरमा इसका खुद के लिए पागलपन देखकर हैरान थी। इसके जाते ही अपनी लब काटने लगी। फिलहाल वो पाकिस्तान जख्मी हालत में तो बिल्कुल नहीं जाना चाहती थी। वो तो बस इससे पूछ रही थी, मगर इसका गुस्सा देखकर फिलहाल इसने इस बात को छोड़ दिया। वो कहकर लगाकर बोली, इसका मतलब मुझे ऐसा लगता है कि मैं इन्हें धोखा दे रही हूँ। मिलान, इटली। दो वजूद सुबह की ताज़ा फिजा में साइकिलिंग कर रहे थे और इसकी ज़िंदगी से भरपूर कहका ले रहे थे। कभी लीना जनीक से आगे चली जाती तो कभी जनीक। वो दोनों अब ज़्यादातर साथ ही पाए जाते। दोनों आहिस्ता आहिस्ता साइकिल चला रहे थे। जनीक, एक बात बताऊँ, तुम रोज़ इतनी जल्दी कैसे उठ जाते हो? क्योंकि रोज़ रात के 1 बजे तक तो तुम मुझे मैसेज भी मिलते हो। यार क्या बताऊँ, तुमसे मिलने का सोचता हूँ तो जल्दी उठ जाता हूँ, वो मुस्कुरा कर बोला। इसका मतलब मेरी वजह से तुम्हारी नींदें उड़ गई हैं? वो कहकर लगाकर बोली तो जनीक ने मुस्कुराते हुए साइकिल एक ओपन रेस्टोरेंट के सामने रोकी। वो दोनों अपनी साइकिल साइड पर खड़ी करके एक टेबल पर बैठ गए। लीना, तुमने कभी बताया ही नहीं कि तुम्हारी फैमिली कहाँ है? जनीक ने अचानक पूछने पर वो घबराई। मैं अकेली हूँ, मेरी फैमिली में कोई नहीं। 4 साल पहले इनकी डेथ हो गई। इसके उदास से बोलने पर वो लब भीज गया और पानी का गिलास मुंह को लगाया और इसकी नज़र सामने की जानिब उठी तो इसने फौरन अपने साथ बैठी लीना का हाथ पकड़कर टेबल को उठाते हुए खुद नीचे बैठते हुए इनमें खींचा। जमीना ने अपने साथ एक ब्लैक गाड़ी में एक शख्स को खुद पर गन निकालकर निशाना लगाते हुए देखा। लीना, जो नासमझी से जुनीक को देख रही थी, गोली की आवाज़ सुनकर डर गई। वो इसने ज़ोर से जुनीक का बाजू पकड़ा तो जुनीक ने अपने दाएं हाथ से अपनी जैकेट की अंसर मौजूद गन निकाली, जबकि इर्द गिर्द लोग अपनी अपनी जगह से उठकर भागने लगे। इसने मौके का फ़ायदा उठाकर लीना का हाथ पकड़ा और लोगों में गायब होने की कोशिश की। जब एक और गोली की आवाज़ सुनकर इसने पीछे मुड़ते अपनी गन से पीछे आते हुए आदमी को गोली मारी, जो सीधे इसके पेट में लगी और वो नीचे गिर गया। अपने इर्द गिर्द जो छोटी छोटी गलियों में वो लीना को लेकर जाने लगा, जबकि लीना खामोशी से डरते हुए इसके साथ ही। वो लोग मुसलसल भाग रहे थे, जबकि पीछे 3 लोग इनका पीछा कर रहे थे। वो लोग गलियों में निकलते हुए जब एक छोटी सी गली में दाखिल हुए तो आगे रास्ता देखकर वो दोनों रुक गए। पीछे मुड़ा तो इनके पीछे वो तीनों आदमी खड़े मुस्कुरा रहे थे। जनीक ने लीना को अपने पीछे करते हुए इन सब की डाल बनकर खड़ा हो गया। इन तीनों के गन का रुख जनीक की जानिब था। जनीक इनसे अकेला निपट लेता, मगर मसला लीना का था। इनमें से एक ने जनीक पर गोली चलाने के लिए ट्रिगर दबाया ताकि पीछे से किसी ने इसके हाथ पर गोली चलाई, जबकि जनीक ने साइड पर होते हुए गोली से बचने की कोशिश की तो गोली इसके बाजू को छू गई। लेकिन इसने इसके परवाह किए बिना अपनी गांसे में से एक आदमी को निशाना बनाया। चूँकि इस आदमी का ध्यान पीछे था, इस वजह से वो गोली चलते ना देख सका। जबकि इन आदमियों के पीछे जनीक की हिफाजत करने वाले गार्ड्स थे, जिसे जनीक ने अपनी घड़ी में मौजूद एक बटन से सिग्नल दिए थे। 1 मिनट वो तीनों ज़मीन पर ढेर हो गए। जनीक के बाजू से तेज़ी से खून निकलने लगा। रूम, इटली। महरमा, जो जमखान के जाने के बाद उदास बैठी रही, कमरे का दरवाज़ा खुलने पर जमखान के आने की उम्मीद करते देख वहाँ जमखान की जगह रोज़ी थी। अब आप कैसी हैं मैम? रोज़ी ने करीब आकर पूछा। मैं बिल्कुल ठीक हूँ रोज़ी, और खड़ी की हूँ, यहाँ बैठो। महरमा ने इसे खड़े होता देखकर बेड के करीब पड़े स्टूल पर बैठने का इशारा किया। मैं आपके लिए हॉस्पिटल सूप बना कर लाई हूँ। कुछ और बना लाती रोज़ी, मेरा सूप पीने को दिल नहीं था। जमखान कहाँ है? महरमा ने पूछा। मैम, सर ने ही मुझे भेजा है ताकि आपको सूप पिलाकर दवाई दे सकूं। वो साथ वाले रूम में हैं। आपको पता है, जब आप बेहोश थी, जमखान सर ने तो सबका बुरा हाल किया और सबके बुलाने पर काट खाने को दौड़ दी। एक पल को तो मुझे भी आपको अकेला छोड़कर हॉस्पिटल में नहीं गए। वो 2 दिन यहाँ हैं और यहाँ तक कि इन्होंने इन दोनों आदमियों को भी पकड़ लिया है जिन्होंने आपको अगवा किया, और इनकी अच्छी खासी धुलाई की। रोज़ी की बात सुनकर वो मुस्कुराई, मगर इसका खुद से नाराज़ होने का सोचकर वो फिर उदास हो गई, मगर इसे मनाने का सोचने लगी। जमखान महरमा के कमरे से निकलकर थोड़ी देर के लिए रोज़ी को महरमा के पास छोड़कर रामिश को बुलाकर हॉस्पिटल में इसकी सिक्योरिटी डबल करवाकर मेंशन वापस गया। वो अपना गुस्सा ख़त्म करना चाहता था, जो सिर्फ इन 2 आदमियों जिन्होंने महरमा को किडनैप किया था मारकर ही ख़त्म होता। वो बेसमेंट के अंदर दाखिल होकर सील की तरफ जाने लगा। वो एक सील को खोलकर अंदर दाखिल हुआ। इसके सामने एक आदमी बुरी हालत में ज़मीन पर लिपटा हुआ था।
زمخان نے سیل کے باہر موجود گارڈ سے ٹھنڈے پانی کی بالٹی منگوا کر آدمی پر گرانے کا کہا تو گارڈ جلدی سے ٹھنڈا پانی لائے اور اس پر گرا دیا۔ زمخان اس کے قریب پنجوں کے بل بیٹھا اور اپنا چاقو نکال کر آہستہ آہستہ اس کی گردن پر پھیرنے لگا۔ یاد آیا کس نے تمہیں بھیجا تھا؟ مجھے نہیں پتا، بس اسے کڈنیپ کر کے ایک جگہ لانے کو کہا اور اس کے بدلے میں ہمیں ایڈوانس پیسے ملے۔ تم نے اس کے بال کھینچے اپنے ہاتھوں سے۔ اس کو پتا ہے کتنا درد ہوا؟ وہ اس کا زخمی ہاتھ پکڑ کر کاٹتے ہوئے بولا۔ وہ اس کے چیخ سن کر مسکرایا اور کبھی پتہ نہ چلتا تھا اس نے مہرما کے بال پکڑے ہوں۔ اگر مہرما اس کا حلیہ نہ بتاتی، اس آدمی کا قد دوسرے سے زیادہ لمبا تھا، فرق واضح تھا۔ وہ اس کا دوسرا ہاتھ پکڑ کر ان میں سے اپنا چاقو گاڑتے ہوئے بولا، تمہاری وجہ سے اس کا خون ضائع ہوا، وہ 3 دن سے بے ہوش رہی۔ وہ اب اپنا چاقو اس کے سینے میں مارنے لگا، آخر چاقو اس کے دل میں گڑ کر اس نے مار ہی دیا تھا۔ وہ شاور لے کر نکلا اور اپنی شرٹ پہن کر اس کے بٹن بند کرنے لگا۔ اس کا فون بجنے لگا۔ اس نے فون پر زنیق کا نام لکھا اور فون کی دوسری جانب سے زنگین کی جگہ کسی اور کی آواز آئی۔ ہیلو سر، زنیق سر کا گارڈ بات کر رہا ہوں۔ وہ دراصل سر آج سر زنیق پر حملہ ہوا، ایک گولی ان کے بازو کو چھو کر گزری، باقی وہ بالکل ٹھیک ہے، ہم کلینک میں موجود ہیں اس وقت۔ انہوں نے مجھے آپ کو خبر دینے کا بولا ہے اور کہا ہے رات کو وہ آپ سے بات کریں گے۔ تم لوگ کہاں تھے جب زنیق کو گولی لگی؟ وہ سرد آواز میں بولا۔ دوسرے سر زنیق اپنے دوست کے ساتھ سائیکلنگ پر گئے ہوئے تھے، انہوں نے ہمیں ساتھ آنے پر سختی سے منع کیا۔ وہاں ایک اوپن ایریا میں ناشتہ کر رہے تھے جب ان پر ایک حملہ ہو گیا۔ میں نے کہا تھا نا کہ جو مرضی ہو جائے اکیلا مت چھوڑنا، تم لوگوں کے خیال میں مجھ سے زیادہ زنیق کی اہمیت ہے۔ اس سے تم بعد میں بات کروں گا، لیکن اسے بتا دو کہ 1 ہفتے کے اندر وہ مجھے مینشن میں واپس چاہیے، تب تک تم لوگوں کی خدمت بھی میں خوب کروں گا۔ جی سر۔ زمخان نے اس کا جواب سن کر فون بند کیا اور اپنے بالوں میں ہاتھ پھیرتے ہوئے غصے کو کم کرنے کی کوشش کرنے لگا۔ اس نے خود پر قابو کرتے ہوئے شرٹ کے بٹن بند کیے اور مہرما کے پاس ہاسپٹل چلا گیا۔ روزی نے جب مہرما کو رامش کی باہر موجودگی کا بتایا تو اس نے رامش کو اندر بلایا اور دونوں کو اپنا پلان بتایا، جس پر وہ دونوں راضی ہوئے۔ رامش نے بتایا کہ زمخان تھوڑی دیر کے لیے مینشن گیا ہے، جب وہ واپس آیا تو تب ہی وہ روزی واپس مینشن جا کر اس کا کام کر سکے گی۔ وہ تھوڑی دیر آنکھیں بند کیے لیٹ گئی جب روزی اس کے قریب ہی اسٹول پر بیٹھی تھی۔ کچھ دیر بعد اسے کمرے کے کھلنے کی آواز آئی، پھر زمخان کی آواز سنائی دی جو روزی کو اب جانے کا کہہ رہے تھے۔ اسے دروازہ کھول کر روزی باہر جانے کی آواز سنائی دی، مگر وہ آنکھیں بند کیے لیٹی رہی۔ پھر اسے اپنے سر پر زمخان کا لمس محسوس ہوا۔ زمخان مہرما سے پیچھے ہو کر قریبی اسٹول پر بیٹھ گیا، جبکہ نگاہوں کا مرکز مہرما کا چہرہ تھا، جس کی ہلکی سی کانپتی ہوئی پلکیں اس کے جاگنے کا پتہ بتا رہی تھیں۔ اس نے سائڈ ٹیبل سے پانی کا گلاس اٹھا کر پیا اور اسٹول سے اٹھ کر کمرے میں موجود چھوٹے صوفے پر بیٹھ گیا اور اپنے لیپ ٹاپ جو اپنے ساتھ لایا تھا کھول کر کام کرنے لگا۔ مہرما نے جب زمخان کی آواز نہ سنی تو آنکھیں کھول کر دیکھا، وہ اسے سامنے ہی صوفے پر لیپ ٹاپ پر کام کرتا ہوا نظر آیا۔ زمخان، اسے دھیمی آواز میں کہا۔ زمخان نے مہرما کی طرف دیکھ کر سوالیہ نظروں سے بولا، وہ درد ہو رہا ہے سر میں، تھوڑا دیر دبا دو۔ وہ دھیمی آواز میں بولی تو زمخان چپ چاپ اپنا لیپ ٹاپ بند کر کے اس کے پاس آ کر اسٹول پر بیٹھا اور اس کا سر دبانے لگا۔ وہ زمخان کی بات نہ کرنے پر منہ بگاڑتے ہوئے آنکھیں موند گئی۔ اسے منہ بگاڑتا دیکھ زمخان نے مسکراہٹ چھپائی۔ 1 گھنٹے بعد وہ ڈاکٹر سے پوچھ کر اب مہرما کو اپنے گھر لے جانے والا تھا۔ مہرما کے لیے وہ گھر سے جو کپڑے لایا تھا اس نرس کی مدد سے بدل چکی تھی۔ مہرما کو اپنے حصار میں لے کر وہ ہاسپٹل سے نکلا اور اپنی گاڑی میں بٹھایا۔ اس کی خاموشی پر منہ بگاڑتے ہوئے وہ بیٹھ گئی۔ اس کے پیچھے گارڈ کی گاڑی موجود تھی۔ وہ مینشن پہنچے تو زمخان نے اسے دوبارہ اپنے حصار میں لیا۔ وہ ہال میں داخل ہوئے جہاں روزی اور رامش موجود تھے۔ مہرما نے روزی سے اشارے سے پوچھا تو اس نے سر ہاں میں ہلایا۔ زمخان کے ساتھ کمرے میں داخل ہوئی تو اس کے اوپر پتہ نہیں کہاں سے پھول گر گئے۔ اسے حیرت سے اپنے سامنے دیکھا، جہاں کیلنڈر پر سوری لکھا ہوا تھا ابھی وہ صحیح طرح خوش بھی نہیں ہوا تھا کہ اسے چھینکنے آنا شروع ہو گئی۔ اس نے مہرما کو چھوڑا جو چھینکنے لگا اور مہرما پریشان ہوئی۔ زمخان تو ٹھیک تو ہے، زمخان تو ٹھیک تو ہو۔ زمخان اس کی بات سنے بغیر کمرے سے باہر نکلا اور وہاں جا کر تھوڑا پرسکون ہوا۔ مہرما جلدی سے باہر آئی تو زمخان کو معصومیت سے بولی، کیا ہوا، تم ٹھیک ہو؟ اب میں نے تمہارے لیے اتنا اچھا سرپرائز پلان کیا۔ زمخان نے ایک نظر گھوما اور اپنی جیب سے رومال نکال کر اپنی سرخ ناک صاف کی۔
रामिश, ये सब कुछ तुमने खुद किया? वो तंजिया मुस्कुराया था। रामिश ने अपनी हंसी दबाते हुए हाँ में सर हिलाया और इसकी सुरख ना की वजह इसे हंसी आ रही थी। मेहरमा ने मुझे कहा था ये सब करने को, मैंने तो बस इसका कहा माना जमखान। वो जल्दी से बोला तो जमखान ने आगे बढ़कर इसकी गर्दन को दबोचते हुए बोला, तुम्हें पता नहीं है कि मुझे फूलों से एलर्जी है, फिर भी तुमने मेहरमा को नहीं बताया। वो मैंने मेहरमा को बताया था, इसने मुझे फिर कहा कि तुमसे सॉरी करने के साथ तुम्हें मज़ा भी चखाना है इससे नाराज़ होने का। वो अपनी मुस्कुराहट दबाकर बोला तो जमखान इसे छोड़कर मेहरमा की जानिब देखा, जो हंसी रोकने की वजह से सुरख हुई पड़ी। फिर जमखान के मुड़ते ही इसकी सुरख नाक देखकर वो जोरों शोर से हंसने लगी। रामी जमखान के छोड़ते ही वहां से 9-2-11 हो गया। जमखान मेहरमा के घूरते ही इसके करीब जाने लगा तो मेहरमा ने इसे अपने करीब आते देख अपनी हंसी रोकी और जल्दी से पीछे को होने लगी। फिलहाल वो भाग कर गिरना नहीं चाहती थी। जमखान इसकी तरफ तंजिया मुस्कुराहट देखा और इस वक्त राहदरी में मौजूद था, जहां इस वक्त कोई नहीं था। तुम जानती हो ना फूलों से मुझे एलर्जी है, फिर क्यों? तुम फजूल में गुस्सा कर रहे थे, बात इतनी बड़ी नहीं थी जितनी तुमने बना दी। बीमार थी, तुम मुझसे नाराज होकर मुझे अकेला हॉस्पिटल में छोड़कर मुझ पर गुस्सा किया, लेकिन तुम्हें मनाने का सोचकर साथ मुझसे नाराज होने का बदला लेने के लिए ऐसा किया। वो मुस्कुराती हुई इसको बता रही थी वो इस हालत में इसे कुछ नहीं कहेगा। शायद तुम बोल रही हो तुम्हारे पास मैं रोजी को छोड़कर गया था। अगर तुम सोच रही हो कि मैं तुम्हें इस हालत में कुछ नहीं कहूँगा तो तुम्हारी भूल है। वो मुस्कुराती हुई इसके बाल जो चेहरे पर आ रहे थे पीछे कर रहा था तो मेहरमा इसकी बात सुनकर अपना मुंह बिगाड़ा। जमखान के पीछे हटते ही अपने हाथ को पीछे करने लगी। जमखान ने रोजी को सारा कमरा साफ करने को कहा और खुद मेहरमा को लेकर अपने कमरे की तरफ चल दिया। जमखान मेहरमा को दवाई देकर सुलाकर अब स्टडी रूम में आया तो जब इसका फोन बजा इसने जनीक का नंबर देखा। हेलो भाई, कैसे हैं आप? वो गर्मजोशी से बोला, मगर इसके लहजे में हल्की सी नफासत जमखान ने जरूर महसूस की। मैं ठीक हूँ जनीक, मैं जानता हूँ कि तुम कैसे हो। मुझे एक अगले हफ्ते में तुम मेंशन में मौजूद मिलो और मेरी बात को हल्की मत लेना अगर मुझे तुम पर बेहद गुस्सा है और तुम अपने साथ गार्ड्स को नहीं लेकर गए। जमखान सिगरेट सुगलाकर बोला, सॉरी भाई, प्लीज़ मुझे यहाँ थोड़े दिनों के लिए रहने दे और मैं अब अपने साथ गार्ड को हर जगह लेकर जाऊँगा। वो मिन्नत करते हुए जमखान से बोला, तुम जानते हो अभी डैड को मैंने तुम्हारे बारे में नहीं बताया, अगर बता दिया तो वो फ़ौरन तुम्हें वापस बुला लेते, मगर अब तुम कह रहे हो कि गार्ड को साथ लेकर जाओगे तो ठीक है। जी भाई, इसके बाजू पर एक मखसूस निशान बना हुआ था। मेरे एक गार्ड ने देखा था, वो बता रहा था कि इस पर क्रॉस का निशान बना हुआ था। अब जानते हैं वो निशान किस गैंग का है? जानता हूँ जैक ने तुम पर हमला करवाया है और इसे मैं छोड़ूंगा नहीं। और हिम्मत कैसे हुई ऐसा करने की? मजीद 2-4 बातें करने पर फ़ोन बंद कर दिया। इसे सोता देखकर वो इसके साथ लेट गया। 1 महीने बाद वो शिज़ां के ब्लैक मैंशन रुकने पर खुद एक डील करने यहाँ से कुछ दूर एक जगह पर गया था। इससे पिछले हफ्ते ही जैक की सबसे बड़ी डील को कैंसिल करवा दिया और आहिस्ता आहिस्ता गैंग को भी ख़त्म करने लगा था। मेहरमा अब बिल्कुल ठीक हो गई थी और कल तक जनीक ने भी वापस आ जाना था। वो बेफिक्र होकर डील करके जनीक के साथ 4 घंटों बाद मेंशन वापस आया। वो सीधा अपने कमरे की भी गया ताकि मेहरमा से मिलकर वो अब घर आकर जब तक मेहरमा से ना मिल लेता इसे सुकून नहीं आता। वो कमरे में दाखिल हुआ तो खाली कमरा देखकर इसने निगार पूरे कमरे में दौड़ाई। मेहरमा को पुकारा तो शायद वॉशरूम थी, लेकिन इसे कोई जवाब नहीं मिला। वो कमरे से निकली और शिज़ां के कमरे में गई। इसने दोबारा दरवाज़ा नॉक किया। अंदर दाखिल हुआ तो शिज़ां अकेले बेड पर लेटे हुए थे। डैड, मेहरमा कहाँ है? जमखान, इधर आओ, मेरे पास बैठो, मुझे तुमसे ज़रूरी बात करनी है। नहीं डैड, आप बताएं। जमखान, मेरी बात सुनो। मेहरमा ने चंद दिन पहले मुझसे बात की कि वो अपनी फैमिली से पाकिस्तान मिलने जाना चाहती है। तुम इसे जाने नहीं दे रहे, तो इसने मुझसे पूछा तो मैंने इजाज़त दे दी। आज की फ़्लाइट है, वो पाकिस्तान जा चुकी है, 1 हफ्ते बाद वापस आएगी। डैड, वो मेरी बीवी थी, आप इसे कैसे बेच सकते हैं? तुमने इसे ख़रीदा नहीं है, तुम इसे कैद करके रखते। वो अपने पेरेंट्स से मिलना चाहती थी। वो इसके गुस्से से भरी आवाज़ सुनकर तहम्मुल से खोया हुए। आप तो इसे वापस ले आएंगे, मगर अब वो मेंशन में नहीं आएगी, आप और दूसरे मेंशन में ले जाएंगे। वो बोलता हुआ कमरे से निकल गया और दौड़ कर कमरे का दरवाज़ा खोलकर अंदर दाखिल हुआ।
रूम में गया, इसने अलमारी खोलकर देखी कि शायद शिजां इससे मजाक कर रहा है, मगर अलमारी इसके मुंह पर चढ़ा रही थी। इसने जोर से अलमारी बंद कर दी और कमरे में आकर गुस्से से साइड टेबल पर पड़ा उठा और दीवार पर मुक्का मारा। इसके हाथ में जो चीज आई वो इसने तोड़कर कमरे का नक्शा बदल दिया। कराची, रात के 10 बजे, जहां सर्दियों में रास्ते सुनसान थे, वहां महरमा खुशी से घर की तरफ रवाना हुई। वो कितनी खुश थी, आज वो 3 साल बाद अपने घर वापस जा रही थी। वो ज़मखान के बारे में परेशान थी, लेकिन वो वापस जाकर इसे मना लेगी। जैसे ही इसने घर की बेल बजाई, महरमा गेट खोला और इसे कुछ अनहोनी का एहसास हुआ। धड़कते हुए दिल के साथ अंदर रखा। अंदर का मंजर देखते ही हर तरफ खून की बदबू फैली हुई थी। वो सामने ही चारों खून में वजूद लथपथ थी। फिर वो थी इसके दिल दहलाने वाली चीज़। वो भागती हुई इनके करीब। कितनी खुशी थी, आज वो अपने घर वालों से मिलेगी। सामने आहल साहब और आरजू बेगम के साथ शायद काम करने वाले सिक्योरिटी गार्ड जख्मी मौजूद थे। वो अपने बैग फेंककर आहल साहब के पास गई, जिनके गोली सीने में लगी। वहां अभी भी खून निकल रहा था। इसने अपनी चीखों का गला घोटकर आरजू बेगम की तरफ देखा, जो खुली आंखों के साथ जख्मी पड़ी हुई थी। वो आहल साहब के पास जाकर बैठी। इसके चेहरे पीले भरे हुए थे। वो इन्हें मालूम था वो कितनी देर से इनके दरमियान बैठकर इन्हें पुकारती और रोती रही। फिर खुद को संभालते हुए उठी और लैंडलाइन से इसने पुलिस को कॉल किया और इन्हें सारी तफसील बताई। एक घंटे बाद वो खामोशी से जमीन पर बैठी रही। जब पुलिस आई तो साथ ही एम्बुलेंस थी। इन्होंने चारों लाशों को उठाकर एम्बुलेंस में डाला और महरमा से सारी तफसील जानने लगे, जबकि इसके आंसू अभी भी रवां थे। रूम इटली। वो गाड़ी एक सुनसान जगह पर भिगा रहा था। वो आंखें मूंदे हुए था जब अचानक इसके मोबाइल की घंटी बजी। इसने फौरन इग्नोर किया। फोन जेब से निकाल कर देखा तो कॉलर का नाम देखकर फोन उठाया। दूसरी जानिब से कुछ कहा और इसके चेहरे पर मुस्कुराहट नमद आ रही। मैं 15 मिनट में पहुंच रहा हूँ। वो फोन बंद करता, जेब में डालकर जल्दी से सिगरेट फेंककर गाड़ी में बैठा और अपनी मंजिल की तरफ रवाना हुआ। वो अपनी गाड़ी से निकला और मेंशन में दाखिल हुआ और शिजां के कमरे में दाखिल हुआ। एक अलमारी के करीब जाकर इसको खोला और इसमें मौजूद एक बटन दबाया और कोड खोला। अलमारी का दरवाज़ा खुल गया। वो अंदर दाखिल हुआ तो अंदर एक कमरा था, जहाँ शिजा और रामिश पहले ही खड़े मुस्कुराए बेड पर पड़े वजूद से बातें कर रहे थे। वो धड़कते दिल के साथ आगे बढ़ा और अपनी मोम को जागते पाकर खुशी से जल्दी से इनके पास आया तो शिजा पीछे हट गया। वो जाकर इनके गले लगा, जो बैक से टेक लगाई हुई मुस्कुरा रही थी। मैंने आपको बहुत याद किया मोम, वो धीमी आवाज में बोला। पीछे होकर बैठा तो अलीजे ने इसका सर चूमा और प्यार किया। मैंने भी तुम्हें बहुत याद किया। मुझे लगता है कि मैंने आपको हमेशा के लिए खो दिया। मेरी एक गलती की वजह से आप 3 साल कोमे में रही। 3 साल बाद इसके सर और पेट से खून निकलता देख रामिश ने सबको इसके मरने की खबर फैलाने का बोला। वो जल्दी से रामिश की मदद से अलीजे को इन्हें कमरे में मौजूद एक अलमारी में ले गया। एक कमरा हॉस्पिटल के कमरे की तरह बनाया गया था, जो इसके दरवाजे की बेसमेंट में था। चूंकि हमले की वजह से इसकी फैमिली डॉक्टर मेंशन के बेसमेंट में मौजूद थी, तो रामिश फौरी दूसरे दरवाजे से निकलकर इस कमरे में लाया गया, जहां अलीजे धीमी सांसों के साथ पड़ी हुई थी। डॉक्टर एलिक्स ने फौरन कमरे में आते ज़मखान और रामिश की मदद से अलीजे का इलाज करना शुरू किया। खून ज्यादा ज़ाया होने की वजह से अलीजे बेहोश हो चुकी थी और डॉक्टर ने जब अलीजे के सर और पेट के जख्म को पट्टी कर दी तो अगले 24 घंटे में अलीजे के होश में आने की खबर दी, और अगले वो 24 घंटे में होश में ना आई तो इसकी माँ वो कोमा में जा चुकी थी। ज़मखान ने डॉक्टर एलिस को किसी भी बताने से मना कर दिया था अलीजे को। इसका प्लान कामयाब गुजर रहा था और सबको लगा कि अलीजे मर चुकी है, मगर वो जिंदा थी। इसका ख्याल रखने के लिए एक नर्स रखी गई थी जो यहाँ पर ही रहती। इसे सब कुछ यहाँ पर ही दिया जाता। हाल ज़मखान, तुम्हारी गलती नहीं है, मुझे बताकर तुम्हें मिलने आना चाहिए था। लेकिन डैड, मैं तो आज मोम के साथ ही सोने का सोच रहा हूँ। बिल्कुल नहीं रामिश, फौरन ज़मखान को पकड़ो और इसे अपने साथ ले जाओ। सुबह बात करेंगे मोम, वरना डैड ने मुझे इस रूम से न जाने पर शूट ही कर देना। ज़मखान इसकी बात सुनकर मुस्कुरा कर बोल उठा और अलीजे के सर को चूमकर रामिश के साथ कमरे से चला गया। वो अपने कमरे में आया तो इसकी सोचें महरमा थी। पहले वो वैसे ही करवट बदलता रहा, इसे नींद नहीं आई। वो सो ही रहा था कि महरमा जल्दी उठ गई और ज़मखान को बेड पर सोते देख वो आराम से बेड से उठी और फ्रेश होने चली गई। वो दबे पांव वापस वॉशरूम में गई और टूथपेस्ट उठाकर लाई और इसे ज़मखान के करीब जाकर इसके खुले हाथों में टूथपेस्ट लगा दी। इसकी बेसाख्त नजरें अपने साथ बेड पर बैठी महरमा की जानिब गईं, जो मुस्कुराहट रोकने की नाकाम कोशिश कर रही थी। कराची, पाकिस्तान। इसकी सुबह आंख खुली तो खुद को
فرش پر بیٹھا دیکھ اس نے اپنا دماغ پر زور دیا تو کل کی ساری کارروائی یاد آئی۔ وہ بھی فریش ہو کر اپنے کمرے سے نکلی جب پولیس دوبارہ گھر میں آئی۔ انسپیکٹر نے ایک بار سارے گھر کی تلاشی لی اور پتہ چلا کہ کس وجہ سے وہ کس نے قتل کیا۔ وہ خاموشی سے صوفے پر بیٹھ گیا اور کارروائی دیکھنے لگی، جبکہ اسی دوران انسپیکٹر نے بھی 2-3 سوال کیے جس کے جواب اس نے دیے۔ ٹی وی لاؤنج میں بیٹھ کر ایک جگہ اس کو مسلسل گھور رہی تھی، جس جگہ پر احد صاحب اور آرزو بیگم کی لاشیں تھیں۔ ان لوگوں نے سارا گھر دیکھنے کے بعد، اس کی تلاشی لینے کے بعد کس اور رکنے کا بولا، کیونکہ اس کے مطابق کے لیے یہاں رہنا ٹھیک نہ تھا، مگر وہ ان کی بات پر سپاٹ لہجے میں بولی وہ یہاں سے کہیں نہیں جائے گی۔ اسے یہاں 1 ہفتہ ہو چکا تھا۔ اس نے سعد اور معید اور احد صاحب اور آرزو کی موت کی اطلاع دی تھی، مگر انہیں یہاں آنے سے سختی سے منع کیا تھا۔ آج یہ تدفین بھی 5 روز پہلے ہو گئی تھی، جب میں اس کے کچھ دور کے رشتہ دار اور احد صاحب کے دوست شامل تھے۔ جب اس کی بھی ایک دوست مل گئی جو ڈاکٹر تھی، وہ احد صاحب کی بیٹی تھی۔ پولیس نے 2 دن پہلے ان سے یہ کہا تھا کہ کیس بند کر دے، آپ کے گھر میں چوروں نے انہیں مارا ہے، کیونکہ گھر کو کچھ سامان بھی تہس نہس اور غائب ہے، جبکہ ان کی اس بے ود دلیل پر محرمہ مسلسل زوردار رو دی۔ وہ دھمکی دے کر گھر واپس آ گئی اور اب روم میں اپنے بالو کو ساتھ سو رہی تھی۔ اسے زم خان کی کمی محسوس ہوئی، جو اٹلی میں ہر وقت اس کے ساتھ تھا۔ وہ زم خان کو یاد کر کے بالو کو اپنے اندر بیچنے کی کوشش کر رہی تھی کہ اسے بالو کے اندر کچھ محسوس ہوا، جیسے کوئی چیز اس کے اندر موجود ہو۔ اس نے جگہ سے بالو کو ٹٹولا اور جلدی سے اٹھی۔ اس نے اس چیز کو باہر نکالا، ایک لفافہ تھا، اسے کھولا۔ اس کے نیچے کچھ گرنے کی آواز آئی۔ وہ دبے پاؤں سے اپنی جگہ سے اٹھی اور سائڈ ٹیبل سے شیشے کا جگ اٹھا کر وہ ہلکا سا دروازہ کھول کر باہر نکلی۔ اپنے ارد گرد دیکھتے ہوئے آگے نیچے کی طرف دیکھنے لگی، مگر کسی کو بھی موجود نہ پا کر اس نے سکون کا سانس لیا۔ ان میں سے ایک آدمی نے محرمہ کے کھینچ کر ایک تھپڑ مارا تو محرمہ کو اپنے گرد نیاں گھومتی ہوئی محسوس ہوئی۔ دونوں آدمیوں سے قابو کرتے ہوئے نیچے لائے اور کمرے میں کرسی کے ساتھ بٹھایا، اور تیسرا آدمی جو محرمہ کو ابھی دکھا رہا تھا ایک کرسی لے کر آیا اور انہوں نے مضبوطی سے باندھ دیا۔ روم اٹلی۔ زم خان کے دن یوں ہی گزرتے گئے۔ اسے ایسا لگا کہ محرمہ کے ساتھ اپنی زندگی کے سارے رنگ ہی چلے گئے۔ وہ کچھ وقت علیزے کے ساتھ گزارتا تو اس کا موڈ ٹھیک ہو جاتا، مگر پورا دن لوگوں کو کاٹ کھانے کو دوڑتا تھا۔ 1 ہفتے بعد جب محرمہ نہیں لوٹی تو اسے یقین ہوا کہ وہ واپس نہیں آئے گی۔ جب زمنیک جو میلان سے واپس نہیں آ رہا تھا، زم خان نے اس کی اچھی خاصی بےعزتی کی تو اب وہ کل روم آیا تھا۔ زنیک نے اپنی ساری پیکنگ کر لی تھی۔ اب وہ لینا کے ساتھ اپنے اپارٹمنٹ کے ٹی وی لاؤنج میں بیٹھا مووی دیکھ رہا تھا، جو آج اس کے ساتھ ہی رک رہی تھی۔ وہ جلد ہی لینا کو پرپوز کرنے والا تھا، جبکہ وہ صحیح وقت کا انتظار کر رہا تھا۔ وہ نیند میں تھا، جس میں اسے اپنے کمرے میں ہلچل محسوس ہوئی۔ ویسے بھی اس کی نیند شروع سے ہی کچی تھی۔ اسے لگا کہ کوئی اس کے قریب بیڈ کی طرف آ رہا ہے۔ اس نے بے ساختہ آہستہ سے اپنے تکیے کے نیچے کیا اور گن کی۔ علینا آہستہ سے زنیک کے قریب بیٹھ چکی تھی اور اس کی گردن میں اپنے کانپتے ہاتھوں سے چاقو رکھا ہوا تھا۔ زنیک اپنی گردن پر چاقو محسوس کر کے اس کے ہاتھوں کی کپاہٹ بھی چاقو کے ذریعے محسوس کر سکتا تھا۔ وہ اداس سا مسکرایا اور جڑ سے اپنی آنکھیں کھول کر اس نے لینا کے چاقو والے ہاتھوں کو پکڑا اور جھٹک دیا، جو علینا کی کمزور گرفت کی وجہ سے دور جا کے گرا۔ علینا کو بیڈ پر دھکیل کر اس کے سر پر گن تان کر سائیڈ لیمپ جلایا تو لینا کا روشن چہرہ، جو خوف سے لٹھے کی مانند سفید تھا، جبکہ اس کی آنکھوں سے آنسو تھے۔ تم نے میرے جذبات سے کھیل کر اچھا نہیں کیا لینا۔ وہ گن کا رخ دیوار کی طرف کیے گولیاں چلا رہا تھا۔ زنیک، سوری، میں یہ سب نہیں کرنا چاہتی تھی، پلیز مجھے جانے دو، وہ ڈر کر بولی تو زنیک نے گن، جو گولیاں چلانے سے گرم تھی، اس کے چہرے پر پھیرنے لگا۔ کس بات کی معافی، میرے جذبات سے کھیلنے کی یا میرے تم پر اندھا اعتماد کی؟ وہ گن چہرے پر محسوس کر کے کانپتے ہوئے بولی۔ خوف اس کے چہرے پر تھا۔ میں سچ جانتا ہوں علینا۔ ویسے ایک بات بتاؤ، تمہارا نام لینا ہے بھی یا نہیں؟ مجھے ایک شخص نے تمہارے ساتھ یہ سب کرنے کو بولا۔ مجھے تو یہ بھی نہیں پتا کہ میرا نام کیا ہے۔ مجھے اپنے ماضی کا کچھ یاد نہیں۔ اس آدمی نے مجھے کہا تھا کہ اگر میں اس کا کام کر دوں گی تو وہ مجھے میری فیملی کے پاس لے جائے گا، ورنہ وہ انہیں مار دے گا۔ وہ رونتی ہوئی آواز میں بولی۔ 1 سال پہلے وہ کوما سے ہوش میں آئی، مگر اپنی یادداشت کھو چکی تھی۔ ایک سوال پوچھا گیا، اس کا جواب بھی صحیح، مجھے صحیح چاہیے اور جھوٹ بولنے کی کوشش مت کرنا۔ اس کی بات سن کر لینا نے جلدی سے ہاں میں سر ہلایا۔ مجھ سے پیار کرتی ہو؟ صرف سچ بولنا، جھوٹ بولنے کی جرات مت کرنا۔ مجھے نہیں پتا تم سے پیار کرتی ہوں یا نہیں، مگر اتنا ضرور جانتی ہوں کہ دل صرف تمہیں دیکھ کر ہی دھڑکتا ہے۔ اس کی آنکھوں میں سچائی تھی اور اس کا جواب سن کر اسے بے حد خوشی ہوئی۔ کراچی، پاکستان۔
اس نے اپنی آنکھیں آہستہ سے کھولی تو اسے اپنے منہ پر شدید درد محسوس ہوا، لیکن ہونٹوں پر ٹیپ محسوس کر کے اپنی خشک ہونٹوں کو تر بھی نہ کر سکی۔ پیاز کے شدت سے اپنی سے گلے میں کانٹے چبھتے ہوئے محسوس ہوئے۔ اسے باہر سے ہلکی آوازیں سنائی دی۔ کیسی ہیں آپ میڈم جی؟ انسپکٹر مسکرا کر بولا۔ اور آپ تو بھول بھی نہیں سکتے۔ افسوس کوئی بات میری سننے۔ وہ اس کے سامنے کھڑا تھا اور مہرما کا دل کیا کہ اس کا منہ لوٹ دے۔ اس کا دماغ بھی صحیح سے کام نہیں کر رہا تھا، اس لیے پنگا لینا اچھی بات نہیں تھی۔ ہم نے تمہیں جانے کا موقع دیا مگر نہیں، تم نے ہمیں دھمکی دی، اس کا نتیجہ بھگتو۔ وہ اس کے بالوں کو پکڑ کر زور سے جھٹکتے ہوئے بولا، مجھے پتا ہے تمہارے پاس ضروری کوئی ثبوت ہے، اس لیے چپ چاپ بتا دو کہاں ہے۔ وہ اس کے منہ سے ٹیپ ہٹاتے ہوئے بولا، میرے پاس کوئی ثبوت نہیں اور میں جانتی ہوں کہ تم کس ثبوت کی بات کر رہی ہو۔ وہ اپنے ہوٹوں کو ترک کرتے ہوئے بولی اور اسے سب سمجھ آ رہا تھا کہ سب لوگ اس کے والدین کے قاتل میں ملبوس ہیں۔ چلاک لومڑی، تم مجھے بیوقوف سمجھتی ہے۔ وہ اپنی پینٹ کی جیب سے چاقو نکالتے ہوئے مہرما کی آنکھیں خوف سے بہلیں۔ وہ اب چاقو سے اس کے گلے پر ہلکے ہلکے کٹ لگا رہا تھا۔ پلیز مجھے جانے دو، کس ثبوت کے بارے میں؟ اس کی گردن پر کٹ لگانے کے بعد اس نے مسکرا کر دیکھا، جبکہ مہرما تکلیف کی شدت سے آنسو بہا رہی تھی۔ شام کو دوبارہ ملنے آؤں گا، تب تک زخموں پر گزارا کرو۔ اگر شام کو بھی تم نے نہ بتایا تو پھر بھی برا حال ہوگا۔ روم اٹلی۔ رامیش صوفیہ سے ملنے اس کے گھر گیا۔ میں آپ کو ہی یاد کر رہی تھی رامیش، وہ اس کے ساتھ بیٹھی۔ مہرما کے جانے کے بعد زم خان نے اتنا کام بڑھا دیا کہ ٹائم ہی نہیں ملتا۔ رامیش، ویسے تم اکیلی کیا کر رہی ہو؟ میں کچھ بھی نہیں، بس بور ہو رہی تھی، مگر شکر ہے کہ آپ آ گئے۔ وہ اس کے پیچھے ہونے پر اس کا ہاتھ پکڑتا ہوا بولا۔ وہ گاڑی سے نکل کر اس وقت باہر نکلتے ہوئے بولا تو اس نے ناسمجھی سے دیکھا کہ مہرما نے جب یہاں جھک کی تھی تو اس کے مالک سے کبھی نہیں ملے تھے، تو اس کا مطلب رامیش بھی اس کا تھا۔ تبھی اس کیفے میں زم خان کے آدمیوں کو مارنے پر کچھ بھی نہ کہا۔ وہ اس کو کیفے کی بیک سائڈ پر ہر موجود کمرے میں لے کر آیا، جہاں ایک آفس ٹیبل اور کونے میں صوفہ سیٹ تھا اور کمرہ چھوٹا مگر نفاست سے بھرا ہوا تھا۔ ماضی۔ روم اٹلی۔ سیم صاحب کا تعلق پاکستان سے تھا۔ اٹلی میں اپنا بزنس سنبھالتے تھے۔ ادھر ہی ان کی ملاقات ایمان سے ہوئی، جن سے انہوں نے شادی کر لی اور شادی کے 1 سال بعد صوفیہ پیدا ہوئی اور 2 سال بعد انوشے۔ یہاں تو ان کی زندگی پرسکون گزر رہی تھی۔ پھر جب صوفیہ 17 سال کی ہوئی تو سیم صاحب نے جوا کھیلنا شروع کیا اور پیسے جیتنے کی بجائے مارنا شروع ہو گئے۔ ایمان نے بھی کافی بار سمجھانے کی کوشش کی مگر اب تک جتنا پیسہ کماتے تھے جوئے میں ہرا دیتے۔ بزنس کے وقت نہ دینے پر ان کو لاس ہونا شروع ہو گیا۔ سیم صاحب نے ساری سیونگ بھی ختم کر دی۔ سیم نے جب پیسے مانگے تو وہ نہ دے سکا تو اس کے بدلے میں اس نے سیم صاحب کی بیٹیوں کو اپنے قبضے میں کیا۔ صوفیہ خود تو جانے کو تیار ہو گئی تھی مگر انوشے کو ساتھ نہیں لے کر جانا چاہتی تھی، جبکہ انوشے سے زیادہ پیاری تھی۔ اس وجہ سے البرٹو نے انوشے کو اپنے پاس رکھ لیا، جبکہ صوفیہ کو کلب میں ایک ڈانسر کے طور پر کام کروانا شروع کیا۔ صوفیہ نے بڑی کوشش کی کہ انوشے کو اپنے پاس ہی یہاں کلب میں لے آئے، اس درندے کے پاس چھوڑ کر نہ آئے، مگر اب اس کے بس میں کچھ نہیں تھا۔ وہ بس دن میں 1 مرتبہ انوشے سے ملتی اور اس کی بری حالت دیکھ کر اس کا دل پھٹتا رہا۔ ایک دن انوشے نے اسے بتایا کہ البرٹو کس طرح میٹنگ میں جا رہا ہے، شاید رات کو واپس آئے، تو اس دن انہوں نے بھاگنے کا سوچا۔ وہ اس جگہ کو پہلے ہی دیکھ چکے تھے، کسی طرح سے وہ یہاں سے نکل جائیں گے۔ وہ تھوڑی دیر بعد ایک جگہ رکے اور پھر پیچھے کسی کو نہ آتے دیکھ آہستہ آہستہ چلنے لگی کہ مگر اچانک پیچھے سے ایک فل سپیڈ گاڑی آئی اور ان دونوں کو اڑاتے ہوئے چلے گئی۔ صوفیہ کے بازو اور ٹانگ پر شدید چوٹ آئی، جبکہ انوشے کے سر پر چوٹ آئی اور اس سے تیزی سے خون نکل رہا تھا۔ اس کی سر پر چوٹ لگی تبھی اتنی زیادہ نہ تھی، اس نے بے ہوش ہونے سے پہلے ایک بار انوشے کو پکارنے کی کوشش کی۔ 1 ہفتے بعد ہوش آیا تو اس نے خود کو ہاسپٹل میں پایا تھا۔ اس نے ہوش آنے کے بعد سیم صاحب کے نظر انداز کر کے نرس سے انوشے کے بارے میں دھڑکتے ہوئے دل سے پوچھا تو انہیں بتایا کہ وہی ہاسپٹل آئی ہے تو اس کے ساتھ کوئی نہیں تھا۔ سیم صاحب اس ہاسپٹل میں اپنا علاج کروا رہے تھے، انہوں نے اسے ایک دن دیکھا تو وہاں پر پہنچا دیا۔ پھر وہ ٹھیک ہوئی اور اپنی فائنل امتحان دے کر یونیورسٹی میں داخل ہوئی اور وہاں اس کی دوستی مہرما سے ہوئی اور اس نے مہرما کو صرف انوشے کے بارے میں اور اپنے کلب ڈانس کے بارے میں بتایا۔ سیم صاحب سے اب بھی وہ اچھے سے بات کریں لگ پڑی تھی، جبکہ اب زم خان اور رامیش سے کیفے والے واقعے کے بعد ایک رات اسے میسج آیا تھا
जिसमें अनुषा की तस्वीरें मौजूद थी। इसने इस नंबर पर मैसेज किया मगर किसी ने कॉल नहीं की। फिर 2 दिन बाद इसने नंबर से फ़ोन आया जिसमें इसने रामिश को अपने प्यार में फंसाने का कहा। वो इसकी बात मान गई मगर इन्होंने किसी को भी इस बारे में बताने से मना किया था। वो अनुषा को मार देते लेकिन अब तो वो खुद रामिश से प्यार करती थी, वो कैसे धोखा दे सकती थी। अब हाल में वो 2 दिन पहले रामिश को जहर देने का कहा गया था, वरना अनुषा को ही जहर दे देती। अब इसके लिए मुश्किल था रामिश और अनुषा में किसी को चुनना, लेकिन फिर इसने महरमा की बात याद करते हुए रामिश को सब बताने का फैसला किया। अब सब कुछ बताने के बाद वो रामिश के चेहरे को देख रही थी जो किसी भी एहसास से आरी बिल्कुल सपाट था। क्या तुम्हें मेरी मर्जी से इतराज़? इसने रामिश का सपाट चेहरा देखकर डरते हुए पूछा। रामिश ने एक नज़र देखा जो परेशान सी उंगलियां मरोड़ रही थी। नहीं, अगर मुझे कहीं और से पता चलता तो ज़रूर होता। सोफिया नम आंखों से मुस्कुराई। मेरी मोम भी ह्यूमन ट्रैफिक का शिकार हुई थी, वो भी एक क्लब में डांसर थी। इस वजह से मुझे तुम्हारे माजी पर कोई एतराज़ नहीं, लेकिन तुमने मुझे अभी बताने का फैसला किया, पहले क्यों नहीं? वो मुझे 2 दिन पहले ही आपको जहर देने का बोला। वो डरते हुए बोली तो रामिश इसके करीब से उठकर अपनी जेब से सिगरेट सुगलाने लगा। तो फिर तुमने मुझे जहर देने की बजाय बताया क्यों? मेरे ख्याल में तुम्हें तुम्हारी बहन ज़्यादा अजीज थी। इसने सिगरेट सुगलाते हुए पूछा। वो मुझे अपनी बहन को बचाने के लिए तुम्हारी मदद चाहिए। मैं तुम्हें मारना नहीं चाहती, वो नम लहजे में बोली। क्यों मारना नहीं चाहती? इस तरह तुम्हें तुम्हारी बहन मिल जाएगी। चलो तुम्हारे लिए आसानी पैदा करते हैं। वो अपनी जेब के अंदर से गन निकाल कर सुलगाते हुए बोला। इसकी तरफ आ गया जो खौफ से आंखें फैलाए हुए थी। वो तंजिया मुस्कुराया और इसके करीब आया और इसका हाथ जो कांप रहा था इसे ज़बरदस्ती पकड़कर इसके हाथ में गन डाली। प्लीज़, मैं ऐसा नहीं करना चाहती रामिश। सोफिया गन का रुख रामिश के दिल की तरफ देख कर बोली। अब रो क्यों रही हो? यही तो तुम चाहती थी कि मुझे पहले अपना दीवाना बनाओ और फिर मुझे मारो। नहीं, मैं ऐसा नहीं कर सकती, मैं आपसे मोहब्बत करती हूँ। वो अपना सर नफ़ी में हिलाते हुए बोली। इसकी बात ठंडी फुहार की तरह इसके सुलगते हुए दिल पर पड़ी। इसने अपनी गिरफ्त इसके हाथों पर हल्की करके इसे अपने एहसार में ले लिया। जब ज़ोरों शोर से रोने लग पड़ी। मुझे अनुषा वापस चाहिए रामिश, प्लीज़। मैं बहुत तकलीफ़ में हूँ। इन्हें बिल्कुल भी फिक्र नहीं है कि अनुषा जिंदा है या नहीं। वो हमसे बिल्कुल भी प्यार नहीं करते। मुझे कभी भी छोड़िएगा मत। वो रोते हुए हिचकियों से बोल रही थी कि मैं हमेशा तुम्हारे साथ रहूँगा। कराची, पाकिस्तान। किसी के मुंह हिलाने पर इसकी सूजी हुई आंखें खोली। कोई आदमी इसके सामने खड़ा था और इसने गौर से देखा तो इसे याद आया कि इस आदमी ने सबसे पहले थप्पड़ मारा था। चलो लड़की, जल्दी से खाना खाओ, वो इसका हाथ खोलते हुए बोला। इसके मुंह से टेप उतारी तो महरमा ने अपनी बेजुबान फेरते हुए छोटे टेबल पर मौजूद दाल चावल देखे और साथ ही पड़ा पानी का गिलास उठाकर अपने लबों से लगाया तो वो आदमी इसके साथ ही खड़ा था। इसने दाल चावल शुरू किए तो इसका दिमाग चलना शुरू हुआ। इसने पानी का गिलास कुछ इस तरह से पकड़ा कि वो इसके हाथ से छूट जाए। आदमी ने गुस्से से टूटा हुआ गिलास देकर खींचकर इसे थप्पड़ मारा और दरवाजे की जानिब चल दिया। इस आदमी ने अपने दोनों साथियों को बुलाया और फौरन इसके हाथ दोबारा बंद करने को कहा, जबकि तकलीफ की शिद्दत से इसकी आंखों से आंसू दोबारा रवाना हुए। वो अपनी सर्दी में सिगरेट सुगला रहा था। सिगरेट के कई टुकड़े इश्क में गिर रहे थे। इसे काम में मसरूफ देखकर आंखों के नीचे वाले काले हल्के इसके रजत थे। दरवाज़ा खुलने की वजह पर इसने अपनी आंखें खोली तो शिजान को कमरे में मौजूद पाया। वो सीधा होकर कुर्सी पर बैठा। तुमने अपनी क्या हालत कर दी है ज़मखान? मैंने तुम्हें कहा था कि महरमा थोड़े दिनों तक वापस आ जाएगी। शिजान इसकी उजड़ी हुई हालत देखकर बोला। वो जो मुझे इस बारे में कोई बात नहीं करनी। ज़मखान, मुझसे ज़्यादा बकवास करने की ज़रूरत नहीं और मेरी बात का जवाब दो। डैड, वो मुझे छोड़कर चली गई है और मैं कभी खुद से दूर जाने ना देता, मगर आपकी वजह से। वो कुर्सी से टेक लगाए बोली। तुम सिर्फ इस हफ्ते तक इंतज़ार कर लो। अगर वो वापस ना आई तो मैं खुद पाकिस्तान जाकर इसे ले आऊँगा। वो कभी भी वापस नहीं आएगी ज़मखान, बस मैंने कह दिया ना वो अगले हफ्ते यहाँ होगी तो बस बात ख़त्म। ओके डैड, आप जाएं, मैं आता हूँ। इसकी बात सुनकर शिजान स्टडी रूम में गया। ज़मखान ने गहरा सांस लिया। वो तकलीफ से आंखें बंद किए हुए बैठी हुई थी। जब इसे थोड़ी देर बाद दरवाज़ा खुलने की आवाज़ आई, वो जानती थी कि फिर इंस्पेक्टर आया है। इसने डरते डरते आंखें खोली तो इसका मुस्कुराता हुआ चेहरा इसे दिखाई दिया, जबकि इसकी सुर्ख आंखें खौफ से महसूस हुई। इसने इसका सूजा हुआ मुंह दबोचा। जल्दी से मुझे बता दो कि वो सबूत कहाँ है। मुझे सच में नहीं पता कि तुम किस बारे में बात कर रही हो। मैं सच बोल रही हूँ। वो इसका चेहरा
زور سے دبوچ کر بولا۔ مہرماں نے اپنا سر جلدی سے ہلایا تو اس کا ایک تھپڑ غصے سے کمرے سے چلا گیا، جبکہ اس کے ہونٹوں سے خون نکل رہا تھا۔ ٹپ ٹپ خون کے قطرے اس کے چہرے سے گر رہے تھے۔ عجیب ہی کوئی وحشتناک حالت تھی مہرماں کی، جیسے زندگی کی رمق نہ ہو مگر اس کی مدھم سانسیں بھی زندہ تھیں۔ اچانک اس کو ہلکی سی جنچ ہوئی اور وہ آہستہ آہستہ اپنی آنکھوں کے سوجے پپوٹے کھولنے لگی۔ تھوڑی دیر بعد مہرماں بھی رسی کاٹنا شروع کیا اور 10 منٹ کے مسلسل کوشش کرنے کے بعد وہ رسی کٹ گئی۔ باہر کسی کو نہ پا کر وہ کمرے سے نکل کر آہستہ آہستہ قدم اٹھاتی اوپری منزل کی جانب بڑھی۔ وہ ایک ایک قدم سنبھال کر رکھ رہی تھی، کوئی کسی کو آواز نہیں۔ وہ اوپری منزل کی دائیں جانب گئی۔ مہرماں الماری کھول کر کپڑے کے پیچھے موجود بٹن کو دبا کر کوئی سیب کھولی اور اپنا پاسورڈ اور کچھ پیسے اور اپنے کریڈٹ کارڈ نکالے۔ جلدی سے کمرے کی کھڑکی کھول کر آہستہ سے پائپ سے نیچے اتری۔ جب اس کا دل پکڑ جانے کے خوف سے زور سے دھڑکا، وہ آہستہ سے نیچے اتر کر اپنے ارد گرد دیکھا، کوئی موجود نہیں تھا۔ پھر تسلی کے بعد وہ گھر کی پچھلی سائڈ پر گیٹ کی طرف جانے لگی۔ مہرماں نے گیٹ کے قریب پہنچ کر ایک نظر اپنے ارد گرد ڈالی اور آرام سے دروازہ کھول کر اس پر چڑھنا شروع کیا تو اس پر تالا لگا ہوا تھا۔ گیٹ پر وہ مشکل چڑھ کر اس نے دوسری طرف سے اترنا شروع کیا، مگر اترنے سے پہلے وہ دھڑام سے نیچے گر گئی۔ اس نے جلدی سے ارد گرد دیکھا اور بھاگنا شروع کیا۔ وہ مین روڈ پر پہنچ کر وہاں سے سیدھا چلنے لگی اور پھر پکڑی نہ جانے سے گلیوں سے جانے لگی۔ تھوڑی دور جا کر ایک چھوٹے روڈ پر ایک چھوٹا سا ہوٹل تھا۔ وہ نقاب کیے اس ہوٹل میں داخل ہوئی اور زخمی چہرہ نہ کوئی دیکھ لے۔ اس نے سست سا کمرہ اور ایک فرنٹ اپنے لیے کمرے میں منگوائی اور پھر سب سے پہلے اپنی چادر اتار کر واش روم میں گئی، شاور لے کر فریش ہوئی اور اس کے پاس ٹائم نہیں تھا۔ شاور لینے کے بعد اس نے سوجن کچھ کم ہوئی اور اس نے اپنی ہونٹوں کی صاف کیا۔ پھر 1 گھنٹے کے بعد وہ وہاں سے نکل گئی۔ چونکہ اب صبح ہونے والی تھی تو وہ یہاں سے نکل کر کسی رکشے یا ٹیکسی کی تلاش میں مین روڈ پر گئی اور وہاں آدھا گھنٹہ مسلسل کھڑے ہونے کے بعد ایک ٹیکسی ملی۔ وہ آج تھوڑا لیٹ ہو گیا تھا۔ پہلے اس کو رات کو نیند نہیں آ رہی تھی اور صبح کے قریب نیند آئی۔ روزی اسے ناشتہ کے لیے بلانے جا رہی تھی۔ مینشن کے اندر اس وقت اس کی فیملی کے علاوہ کوئی بھی موجود نہیں تھا۔ وہ سب کو ایک نظر دیکھ کر علیزے کے ساتھ والی کرسی پر بیٹھا۔ خان پھر کب شادی کر رہے ہو؟ علیزے نے اس سے پوچھا۔ بھائی موم بالکل ٹھیک کہہ رہی ہیں، اب آپ شادی کر لیں، پھر رامش بھائی اور پھر میری باری۔ وہ نوالا منہ میں ڈالتے ہوئے بولا۔ تم ہمیں چھوڑو، یہ بتاؤ کہ تم نے شادی کرنی ہے تو پھر ہم تمہاری کروا دیتے ہیں۔ زمخان نے اپنی شادی کی بات کو اگنور کیا۔ شہزاد زمخان کا موڈ خراب ہوتا دیکھ کر زنیق سے بولا تو وہ خاموشی سے ناشتہ کرنے لگا۔ وہ لوگ ابھی ناشتہ کر ہی رہے تھے کہ جب باہر ہال میں اسے کچھ آوازیں سنائی دیں۔ کوئی زمخان کو پکار رہا تھا۔ زمخان جو اپنا ناشتہ کرتے ہوئے دوبارہ ہلکی ہلکی باتیں کر رہا تھا، وہ لنگے لمبے ڈنک بڑھتا ہوا باہر آیا جہاں مہرماں زمین پر گھٹنوں کے بل بیٹھی اسے پکار رہی تھی، جبکہ اسے کوئی پیچھے کھڑا جون اسے اٹھنے کا بول رہا تھا، جس کو نظر انداز کرتے وہ زمخان کو پکار رہی تھی۔ اس نے نظر اٹھا کر زمخان کو دیکھا تو جلدی سے اپنی جگہ سے اٹھی اور اس کے گلے لگی اور اس کے منہ سے بے ربط جملے نکلے۔ انہوں نے سب کو مار دیا، مجھے اب پاکستان کبھی نہیں واپس جائے گا، امو اور بابا کو بھی۔ وہ ہچکیوں سے رونے لگی۔ تبھی کتنی مشکل سے وہ وہاں سے نکل کر ایئرپورٹ گئی اور وہاں سے اٹلی کی فلائٹ لی اور آدھے گھنٹے بعد وہ ایئرپورٹ پر بیٹھی ڈر رہی تھی۔ وہ یہاں نہ جانے، مگر جب فلائٹ میں بیٹھی تو تھوڑا سکون ہوا۔ زمخان تو اتنی بری حالت دیکھ کر ہی پریشان ہو گیا، اس کے کانپتے وجود کے گرد اپنے مضبوط حصار بنائے۔ زنیق حیرانگی سے زمخان کو کسی لڑکی کو گلے لگاتے ہوئے دیکھا، جبکہ رامش تو مہرماں کو دیکھ کر پرسکون ہو گیا۔ شہزاں بھی مہرماں کی آواز پہچانتے ہوئے باہر آئی۔ علیزے نے جب زمخان کو کسی لڑکی کے ساتھ دیکھا تو ناسمجھ نظروں سے شہزاں کی طرف دیکھا، جس نے مہرماں کو دیکھ کر سکون کا سانس لیا۔ علیزے کو اپنی نظروں سے تسلی دی۔ مہرماں اب بھی کچھ بے ربط سے جملے اس کے ساتھ بول رہی تھی۔ زمخان نے اسے خود سے الگ کر کے اس کے آنسو صاف کیے، جبکہ اس کے منہ پر سوجن اور ہونٹ کے قریب زخم دیکھ کر اس نے غصے سے اپنے لب پیچھے۔ فی الحال چادر کی وجہ سے اس کی نظر اس کے گردن پر نہیں گئی۔ اس نے مہرماں کو صوفے پر اپنے ساتھ بٹھایا، جبکہ ابھی بھی وہ ہلکا ہلکا کانپ رہی تھی۔ روزی مہرماں کے لیے پانی لاؤ۔ روزی اس کے بات سن کر جلدی سے پانی لینے گئی۔ زمخان نے پانی کا گلاس اس کے ہونٹوں سے لگایا اور وہ گلاس آدھا پانی پی گئی۔ مہرماں کس نے کیا تمہارے ساتھ یہ سب؟ اور تم اپنے والدین سے ملنے گئی تھی یہ سب؟ زمخان، انہوں نے امو اور بابا کو مار دیا۔ وہ جو اتنے دنوں سے ضبط کر رہی تھی اسے بتاتے ہی پھوٹ پڑی۔ میں گھر داخل ہوئی تو زمین پر خون اور ان کی سانسیں نہیں چل رہی تھیں۔ تم ان لوگوں کو گولیاں مار دی گئیں۔ وہ ہچکیوں سے روتے ہوئے بے ربط بول رہی تھی، جس کی زمخان کو کچھ اسے سمجھ آئی۔
زمخان، مہرمہ کو کمرے میں لے کر جاؤ اور اسے تھوڑی دیر آرام کرنے دو۔ شہزاد نے مہرمہ کی حالت دیکھتے ہوئے زمخان سے کہا، جس کا چہرہ ضبط سے سرخ تھا۔ وہ مجھے بھوک لگی ہے زمخان، وہ ہلکی آواز میں بولی۔ روزی، مہرمہ کے لیے فوراً ناشتہ کمرے میں لاؤ۔ وہ مہرمہ کو اپنے حصار میں لے کر کھڑا ہوا، جبکہ اس کی اس بات پر اس نے لب بھیج دیے۔ میرا بیگ وہ کہاں ہے؟ وہ جلدی سے بولی تو زمخان نے زمین پر پڑا ایک چھوٹا سا بیگ اٹھا کر اسے دکھایا۔ وہ اسے اپنے کمرے میں لے آیا اور بیڈ پر بٹھا کر بیگ سائڈ پر رکھا اور اس کا سر چوم کر اس کے ساتھ بیٹھا۔ روزی ناشتہ لے کر آتی ہے۔ زمخان نے اسے اپنے ہاتھوں سے کھانا کھلایا اور مہرمہ بھی خاموشی سے اس کے ساتھ لگی کھانا کھاتی رہی۔ جب زمخان اسے ناشتہ کروانے کے بعد لٹانے لگا تو مہرمہ کے چادر ہٹنے پر اس کی نظر بے ساختہ اس کی گردن پر بنے زخموں پر گئی۔ اس نے اپنے غصے کو ضبط کر کے بے ساختہ اپنے ہاتھ بھیج لیے۔ مہرمہ خاموشی سے لیٹ گئی۔ اس نے زمخان کو غور سے دیکھا تو اس کی آنکھوں کے نیچے حلقے تھے۔ بے ساختہ اپنی زمخان کو بتائے بنا پاکستان جانے کا یاد آیا۔ اس نے اپنا ہاتھ اٹھا کر ہلکا سا اس کے چہرے پر پھیرا اور آہستہ سے اپنی انگلیوں کی پروں سے زمخان کی آنکھوں کے نیچے پھیرنے لگا۔ اس نے بے ساختہ زمخان کے چہرے پر جھک کر اس کی آنکھوں کو چوما۔ زمخان، جو مہرمہ کو اپنے چہرے پر ہاتھ پھیرتے ہی اٹھ گیا، اس کا لمس اپنی آنکھوں پر محسوس کر کے اسے خود بخود ہی پھیل لیا۔ زمخان، اس نے زمخان کے مسکراتے لب دیکھ کر مصنوعی درد بھری کرا لی تو زمخان نے جھٹ سے اپنی آنکھیں کھولی۔ کیا ہوا مہرمہ؟ کہیں درد ہو رہا ہے تو ڈاکٹر بلاؤں؟ کہیں درد نہیں ہو رہا زمخان، ویسے میں تمہیں تنگ کر رہی تھی۔ وہ زمخان کی پریشان آواز سن کر ہلکا سا مسکرائی۔ اگر تم ٹھیک ہو تو پھر میں تھوڑی دیر تک ڈاکٹر نے مینشن آنا ہے، میں نے تمہارا فل چیک اپ کروانا ہے۔ مگر میرے پاس تو کپڑے نہیں ہیں زمخان، تم کسی سے منگوا دو۔ اچھا ٹھیک ہے، تم شاور لے کر میرے کپڑے پہن لو، تب تک کسی کو بھیج کر تمہارے نئے کپڑے منگواتا ہوں۔ وہ مہرمہ کی پریشانی سن کر اپنی جگہ سے اٹھتے ہوئے بولا۔ مہرمہ اس کے جانے کے بعد اس جگہ سے اٹھی اور ڈریسنگ روم میں جا کر زمخان کی سفید شرٹ اور بلیک پینٹ پہن لی۔ اس نے شاور لے کر زمخان کی شرٹ پہنی جو کہ اس کے گھٹنوں تک آ رہی تھی اور بازو بھی کافی لمبے تھے۔ وہ واش روم سے نکلی تو اس وقت زمخان کمرے میں داخل ہوا اور اسے اپنے کپڑوں میں دیکھ کر اس کے چہرے پر مسکراہٹ آئی۔ میں نے جیکسن کو بھیجا، وہ بس تھوڑی دیر میں آ جائے گا، ویسے تم میرے کپڑوں میں کیوٹ لگ رہی ہو۔ وہ بول کر مسکراتے ہوئے واش روم میں جانے لگا۔ تمہیں بھی دیکھنا ہے، میں اپنے ڈریس پہناؤں گی، وہ پیچھے سے چلائی تو زمخان کہکہ لگاتے ہوئے بولا اور واش روم میں چلا گیا۔ تمہارے خوابوں میں مہرمہ، کمینہ انسان، وہ بڑبڑائی۔ تھوڑی دیر بعد دروازہ نوک کر کے روزی آئی اور 6 سے 7 شاپنگ بیگ رکھ کر اسے مسکرا کر دیتی ہوئی چلی گئی۔ وہ اٹھی اور ایک بیگ کھول کر دیکھا تو اس میں ایک چھوٹی سی فراک نکلی اور ساتھ ہی ایک پینٹ تھی۔ وہ کپڑے نکال کر بیٹھ گئی اور زمخان کے آنے کا انتظار کرنے لگی۔ زمخان کے آتے ہی وہ کپڑے لے کر واش روم میں گھسی اور کپڑے بدل کر آئی تو زمخان نے اسے اپنے لیے شہزاد کے کمرے کی طرف چل دیا۔ زمخان، ہم انکل کے کمرے میں کیوں جا رہے ہیں؟ ڈاکٹر ڈیڈ کے کمرے میں ہی ہے مہرمہ۔ لیکن کیوں؟ انکل کی طبیعت ٹھیک ہے۔ مہرمہ، ہم ڈیڈ کے کمرے میں جائیں گے تو تمہیں پتہ چل جائے گا، وہ جھنجھلا کر بولا تو مہرمہ منہ بگاڑتے ہوئے بولی۔ وہ شہزاد کمرے میں داخل ہوئے تو مہرمہ نے خالی کمرہ دیکھ کر نہ سمجھی سے زمخان کی طرف دیکھا جو الماری کھول رہا تھا۔ زمخان نے جب دوسرا روم کا دروازہ کھولا تو مہرمہ نے حیرانگی سے اس کی طرف دیکھا جو اندر داخل ہو رہا تھا۔ مہرمہ بھی جلدی سے اس کے پیچھے داخل ہوئی۔ اس نے حیرانگی سے پورے کمرے کو دیکھا اور پھر بیڈ کی طرف دیکھا جہاں اسے کوئی عورت کے ساتھ شہزاد رامش اور ایک لڑکا دکھائی دیا۔ لڑکا شکل و صورت میں مہرمہ کو زمخان جیسا لگا۔ مہرمہ ادھر آؤ، زمخان نے مہرمہ کو اپنے پاس بلایا جو دروازے میں کھڑی سب دیکھ رہی تھی۔ مہرمہ جلدی سے اس کے پاس آئی تو زمخان نے اس کے گرد اپنے بازو پھیلائے اور اس کا تعارف علیزے سے کروایا۔ موم، یہ میری بیوی ہے مہرمہ، کچھ دنوں کے لیے یہاں نہیں تھی، اس وجہ سے آپ کی ملاقات نہیں ہو سکی۔ مہرمہ، یہ میری موم ہے اور یہ 3 سال سے کومے میں تھی، کچھ دنوں پہلے ہی ہوش میں آئی ہیں۔ السلام علیکم آنٹی۔ وعلیکم السلام بیٹا، یہاں آؤ، وہ مہرمہ کو اپنے پاس بلاتی ہوئی بولی تو شہزاد نے پہلے ہی علیزے کو ساری بات بتا دی۔ ویسے بھی علیزے کو کوئی اعتراض کیا ہونا تھا، بلکہ وہ تو خوش تھی کہ زمخان نے شادی کی۔ مہرمہ مسکراتے ہوئے زمخان کے حصار سے نکل کر علیزے کی طرف جانے لگی، مگر جاتے ہوئے زمخان کے پاؤں پر اپنا پاؤں مارنا نہ بھولی۔ زمخان نے اپنے پاؤں میں درد برداشت کرتے ہوئے مہرمہ کو پیچھے سے گھورا جو ابن علیزے سے گلے مل رہی تھی۔ علیزے نے اس کے اپنے ساتھ ہی بیڈ پر جگہ دے کر بٹھایا۔ مہرمہ، یہ میرا چھوٹا بیٹا ہے زنیق،
کچھ عرصے سے میلان میں تھا، اس وجہ سے تمہاری ملاقات نہیں ہوئی۔ زمخان نے زنیق کی طرف دیکھتے ہوئے کہا، ہائے بابی، شکر ہے آپ کی وجہ سے میرے بھائی مسکرائے تو صحیح، ورنہ ایسے سڑے ہوئے رہتے تھے کہ رامش بھائی سے پوچھ لیں، ہم سب ان کی شادی کی دعائیں کرتے تھے۔ وہ مسکرا کر بولا، بس تمہارے بھائی کو میرے آنے سے پہلے کافی زکام بھی تھا، پھر ان کا میں نے علاج کیا اور صحیح ہو گیا ہے۔ صحیح کہہ رہی ہوں نا رامش؟ وہ زمخان کی طرف دیکھ کر مسکراتے ہوئے بولی۔ وہ اب ان سب کے درمیان کافی ہلکا پھلکا محسوس کر رہی تھی۔ بالکل، میں خود گواہ ہوں مہرمہ کی بات کا، رامش مسکرا کر بولا۔ ویسے مہرمہ، میں نے بھی تمہاری زبان کا بریانی سے علاج کیا تھا۔ زمخان اس کی بریانی والی بات یاد دلاتے ہوئے بولے۔ رامش بھائی، میری بھابھی پلس دوست کیسی ہیں؟ اس نے اچانک رامش سے صوفیہ کے متعلق پوچھا۔ رامش تمہاری بھی بیوی ہے؟ جبکہ شہزاد نے صرف زمخان کے بارے میں ہی علیزے کو بتایا، اس وجہ سے علیزے نے حیرانگی سے پوچھا۔ وہ میم، میں نے بھی زمخان کے ساتھ ہی نکاح کیا، مہرمہ کی دوست ہے، وہ یہاں ہی رہتی ہے، کل وہ مینشن آئے گی، پھر آپ لوگوں سے ملواؤں گا۔ وہ بالوں میں ہاتھ پھیر کر بولا، ہاں بہت اچھا، اب تو مجھے لگتا ہے کہ زنیق کی بھی شادی ہوگی۔ بالکل نہیں موم، میں آپ کا اچھا بیٹا ہوں، آپ کے ساتھ ہی شادی کرنے جاؤں گا۔ وہ علیزے کی بات سن کر منہ پر شرافت لیتے ہوئے بولا، موم اس کی شکل پر مت جائیں، آپ کے اس بیٹے نے بھی لڑکی پسند کی ہے۔ زمخان کو زنیق کی شرافت ایک آنکھ نہ بائی تو اس کا بنڈا پھوڑ دیا۔ واہ بیٹا جی، ذرا ادھر تو آنا۔ وہ زمخان کی بات سن کر زنیق کو اپنی طرف بلایا تو زنیق جلدی سے شہزاد سے بولا، ڈیڈ آپ کیا کونے میں کھڑے مسکرا رہے ہیں؟ میری مدد کریں۔ بیٹا جی، یہ تمہارے اور علیزہ کا معاملہ ہے، اور تمہیں کس نے کہا تھا کہ ہم سے جھوٹ بولو؟ شرافت منہ بنا کر خود کو اچھا بیٹا کہو۔ شہزاد کا جواب سن کر وہ معصوم شکل بنا کر علیزے کے قریب گیا تو علیزے نے زور سے اس کا کان کھینچا۔ جلدی سے بتاؤ کون ہے وہ حور جسے یہ لنگور پسند آیا؟ موم، میں کہاں سے آپ کو منگور لگتا ہوں؟ اچھی بلی تو صورت ہے، بلکہ زمخان اور رامش بھائی دونوں سے زیادہ خوبصورت ہوں، اور لڑکی میلان میں ہے، اگلے ہفتے آئے گی۔ اور وہ پہلے بھی تو ان کی بات پر صدمے میں چلا گیا کہ پھر سنبھل کر بولا، زمخان ڈاکٹر ایلس آ گئے ہیں، انہیں لینے جا رہا ہوں۔ رامش اچانک سے بولا تو سب اس کی طرف متوجہ ہوئے۔ ٹھیک ہے، لے آؤ۔ رامش زمخان کا جواب سن کر دوسری طرف کا دروازہ کھول کر بیسمنٹ میں گیا، جہاں کمرے میں ڈاکٹر ایلکس تھے۔ ڈاکٹر کے اندر آتے ہی زنیق اور رامش روم سے چلے گئے۔ پہلے ڈاکٹر نے علیزے کا چیک اپ کیا اور ان کی دوائیاں بتائیں، اور پھر مہرمہ کو چیک کیا اور اس کی دوائیاں لکھ دی، تو زمخان ڈاکٹر ایلس کو چھوڑنے چلا گیا۔ ڈاکٹر کے جانے کے بعد زمخان مہرمہ کو اپنے ساتھ لے کر اسٹڈی روم میں آیا، اور وہاں پہلے سے ہی رامش اور زنیق اس کا بے صبری سے انتظار کر رہے تھے۔ زمخان روم میں موجود صوفے پر بیٹھا اور اس کے ساتھ ہی مہرمہ بیٹھی، جبکہ رامش اور زنیق اس کے ساتھ کھڑے تھے۔ مہرمہ، میں چاہتا ہوں جو پاکستان میں تمہارے ساتھ ہوا ہم سب کو تفصیل سے بتاؤ۔ زمخان نے مہرمہ سے کہا تو وہ ایک نظر سب کو دیکھتی ہوئی گہرا سانس لے کر اپنے ہونٹوں کو ترک کرتی انہیں پاکستان میں سب کے ساتھ جو ہوا وہ سب بتانے لگی، جبکہ بتاتے ہوئے آنکھیں اس کی نم ہوگی اور اس کے آنسو صاف دکھائی دے رہے تھے۔ ساری بات بتانے کے بعد اس نے زمخان کا چہرہ دیکھا جو غصے سے سرخ ہوا تھا، لب زور سے آپس میں پیوست تھے، جبکہ وہ خود بتانے کے بعد رونے لگ پڑی۔ زمخان نے اسے اپنے حصار میں لے کر چپ کرایا اور اس سے پوچھا، مہرمہ وہ پیکٹ کہاں ہے جو تمہیں بالو میں ملا؟ وہ جو میں نے بیگ میں لائی تھی نا، اس میں ہے، وہ اپنی بھیگی آنکھیں چھپا کر بولی۔ تو زمخان نے رامش کو وہ بیگ لانے کا اشارہ کیا، جبکہ زنیق تو اس چھوٹی سی لڑکی کی بہادری اور عقل مندی پر حیران تھا۔ وہ دیکھنے میں بس نازک لگتی تھی، لیکن وہ تھی چالاک اور ہوشیار۔ رامش زمخان کے کمرے سے بیگ لایا اور مہرمہ کو پکڑایا۔ مہرمہ نے وہ بیگ پکڑا اور کھول کر اندر سے وہ پیکٹ نکالا۔ اس نے زمخان کو ایک نظر دیکھا جو اسی آنکھوں سے پیکٹ کھولنے کا اشارہ کر رہی تھی۔ اس نے دھڑکتے ہوئے دل سے پیکٹ کھولنا شروع کیا۔ اس نے پیکٹ کھولا تو اس میں ایک ڈائری نکلی اور ساتھ ہی ایک USB بھی تھی۔ اس نے ڈائری کھولی تو پہلے صفحات پر اس کا نام درج تھا۔ مہرمہ، ابھی ڈائری کو رہنے دو، رات کو پڑھ لینا، پہلے USB دیکھ لیتے ہیں۔ وہ مہرمہ سے بولا تو مہرمہ جو ڈائری پڑھنے لگی تھی، اس کی بات سن کر اس نے ڈائری بند کی اور USB۔ زنیق نے اپنے پیچھے موجود ٹیبل سے لیپ ٹاپ اٹھا کر زمخان کو دیا اور USB لگائی۔ اس نے ڈرائیو کھولی تو اس میں کچھ تصویریں اور فائل تھیں۔ زمخان نے وہ تصویریں کھولی تو پہلی تصویر احد صاحب کے مینیجر کی تھی۔ یہ بابا کے مینیجر ہیں۔ اگلی تصویر انسپیکٹر کی۔
ये इस इंस्पेक्टर नहीं जिसने मुझे पकड़ा और टॉर्चर किया। अगली तस्वीर अहद साहब के बिजनेस पार्टनर की। ये बाबा के साथ काम करते हैं, मतलब बिजनेस पार्टनर। आखिरी तस्वीर को जम खान ने हैरत से देखा, मगर फिर बात समझ में आई। इसके चेहरे पर हल्की सी मुस्कुराहट नमूदार हुई, जो किसी के भी देखने से पहले गायब हुई। ये जो मुझे नहीं पता कौन है, लेकिन देखा हुआ लग रहा है। मेहरमा ने आखिरी तस्वीर देखकर जम खान से कहा, कोई बात नहीं, जब तुम्हें याद आए तब बता देना, और मैं चाहता हूँ कि अब तुम कमरे में जाकर ये डायरी पढ़ो और फिर हमें बताओ कि इसमें क्या लिखा है। फाइल्स हम रात को ही देखेंगे, ओके? जम खान ने मेहरमा का सर चूमकर इसे जाने को कहा। वो इसकी बात सुनकर सर हिला दी और अपनी जगह से उठी और बाहर जाने लगी। अपने पीछे से इसे जम खान की आवाज़ सुनाई दी, जिसे सुनकर वो उदासी से मुस्कुराई। मेहरमा, याद से कुछ खाकर मेडिसिन ले लेना, पहले रोज़ी से कहना वो तुम्हें कुछ बना दी। इसकी अम्मो भी तो इसे ऐसे ही दवाई खाने का कहती थी। वो अपने वालिदैन के बारे में उदासी से सोचती हुई बाहर चल गई, जबकि तस्वीरें रामिश और जनीक ने नहीं देखी थी, इस वजह से वो आखिरी तस्वीर नहीं देख सके। हाँ बोलो रामिश, तुमने क्या बताया मुझे? जम खान ने कहा। तो रामिश इसे अपनी सोफिया के दरमियान में होने वाली सारी बातें बताने लगा। वो आदमी जो भी थे वो मुझे सोफिया के जरिए मारना चाहते थे, मगर सोफिया ने पहले ही मुझे सारी बातें बता दी। और ये है इसकी बहन की तस्वीर। वो अपने फ़ोन में अनुषा की तस्वीर निकाल कर बोला, और वो तस्वीर इसने कल ही सोफिया से मंगवाई। भाई मुझे भी दिखाएं। जनीक ने भी तजस्सुस से तस्वीर देख ली, मगर जम खान ने इसकी तरफ रामिश का मोबाइल बढ़ाया। लीना, वो मुंह में बड़बड़ाया। भाई ये लड़की तो लीना है, ये मेरे साथ मिलान में थी, बल्कि मेरी पसंद भी यही लड़की है, और किसी ने मुझे मारने का कहा था, इसको इसके माजी के बारे में बताएंगे। वो हैरान होता जल्दी से जम खान से बोला, तो इसका मतलब कोई इन दोनों को ब्लैकमेल करते हुए तुम दोनों को मरवाना चाहता है। मेहरमा को भी किसी ने मरवाने की कोशिश की, और मोम पर भी जो हमला हुआ, सब एक चीज़ कॉमन है। और जो कोई भी मुझे तकलीफ पहुंचाना चाहता है, वो तुम लोगों को ये तस्वीरें ज़रूर दिखाना चाहूँगा। इसमें से इस शख्स का सुराग था। वो इसे लैपटॉप पर जो मेहरमा की यूएसबी में थी वो दिखाते हुए बोला, ये तो मुझे तो पहले भी इस पर शक था, तुम्हारी वजह से इसका बेटा भी मरा था, शायद इससे बदला ले रहा हो। रामिश तस्वीर देखकर बोला, जनीक, मैं चाहता हूँ तुम लीना या अनुषा, जो भी इसका नाम है, इसे रूम बुलाओ और इससे कहो कि एक प्लान के मुताबिक जो इसे फ़ोन करते हुए इसे बताए वे तुम्हें रूम जाकर मारना चाहती है, और फिर एक बार वो यहाँ आ जाएगी तो हम इसकी हिफाजत कर लेंगे। और दूसरी बात यह कि ये जो इंस्पेक्टर जो चाहता है तुम लोगों से एक कंपनी की तरफ से इटली की फौरी टूर की टिकट्स भिजवाओ, और मुझे 4 दिन के अंदर रूम में मिलना चाहिए। वो इसे इंस्पेक्टर की तस्वीरें दिखाते हुए बोला, जिसने मेहरमा को मारा, और पाकिस्तान में ज़रूर से बात करो और इस प्लान में हमारी मदद करें। जम खान ने कहा तो रामिश ने इसकी बात मानी, और वो मज़ीद इस प्लान को डिस्कस करने लगा। वो जान चुका था इसके पीछे कौन है, अब बस इसके जाल में फंसने की देर थी। मेहरमा अपने कमरे में आई और धड़कते दिल के साथ डायरी खोली। बेड पर पढ़ना इसने शुरू किया। माजी, अहद साहब को मुसलसल बिजनेस में लॉस हो रहा था। इसके बिजनेस पार्टनर ने इन्हें एक डील के बारे में बताया। वो ड्रग्स को इंपोर्ट एक्सपोर्ट करने की डील थी। इसमें ना सिर्फ बिजनेस का बच्चा था, बल्कि इनको मुनाफा भी होता। अहद साहब पहले तो नहीं मान रहे थे, मगर पार्टनर के मुसलसल मनाने पर आखिर मान गई। इन्हें यह पता चला कि ये डील जिससे कर रहे हैं वो लोग बहुत खतरनाक है, और इन्होंने मेहरमा को यहाँ से दूर पढ़ने के लिए भेजा, क्योंकि इनका इरादा अपने बिजनेस टेबल करने के बाद डील ख़त्म करने का था। मेहरमा के जाने के बाद वो थोड़े पुरस्कून हुए, मगर 1 साल बाद इन्हें पता चला कि इनके पार्टनर ने ड्रग्स के साथ साथ ह्यूमन ट्रैफिक की भी डील की। वो तो अपने पार्टनर से सख्त गुस्से में पड़ गई। इसी वजह से वो मेहरमा को पाकिस्तान वापस नहीं आने दे रहे थे। फिर अहद साहब ने आहिस्ता आहिस्ता अपने पार्टनर का भरोसा जीत कर इसके खिलाफ सबूत इकट्ठे किए, और इसी दौरान इन्हें पता चला कि पुलिस भी इन सब में शामिल है। 2 साल के मुसलसल हुंद के बाद आखिर इन्हें सबूत मिले, और सबसे बड़ी बात इस शख्स की तस्वीरें, ये जो स्मगलिंग करता था, यानी इस बिज़नेस के असल मालिक, वो सब सबूत फाइल्स मौजूद थी। लेकिन इनसे एक गलती होगी कि इनकी फुटेज कैमरे में रिकॉर्ड होगी जब वो फाइल्स कंप्यूटर से कॉपी कर रहे थे। असद साहब ने पहले वो यूएसबी और डायरी मेहरमा के बालों में छुपा दी, ये सोच कर के कोई इसमें सबूत नहीं ढूंढेगा। इस रात वो अज़ार बेगम के साथ लंच कर रहे थे जब इनका पार्टनर इंस्पेक्टर ज़बरदस्ती घर में दाखिल हुआ। इनसे सबूत के बारे में पूछने लगा, और फिर इनके ना बताने पर अहद साहब और आरजू बेगम के साथ काम वाली और सिक्योरिटी गार्ड को भी लोगों से मारवा दिया। डायरी पढ़कर वो ज़ोरों कतार रोने लगी, और यहाँ कितने मज़े से रह रही थी, और यहाँ इसके माँ बाप कितने परेशान थे। जम खान जो सारा प्लान डिस्कस करके कमरे में आया, मेहरमा को रोते देखकर इसके पास आया। मेहरमा ने रोते हुए हिचकियों के साथ सारी बातें जम खान को बताई,
جس سے اب زم خان کو ساری بات سمجھ آ چکی تھی۔ مہرماں، مجھے پتا ہے کہ وہ آخری تصویر کس کی تھی، تم اس شخص سے مل کر بھی چکی ہو۔ زم خان مہرماں کو چپ کروا رہی تھی اور اس کی بات سننے لگی۔ زم خان کون ہے وہ مجھے بتاؤ، تمہارے علاوہ اور بھی لوگ ہیں اس سے حساب نکلوانا چاہتے ہیں۔ مہرماں تم آرام کرو، کل اس بارے میں بات کریں گے۔ مہرماں نے اس کی بات سن کر اپنا سر ہلایا۔ رامی صوفیہ کو پلان بتا کر اس کے مینشن لے آ رہا تھا، لیکن اس نے بھی انوشے کے بارے میں نہیں بتایا۔ وہ چاہتا تھا کہ وہ اسے خود ملے، اور وہ بھی رستے میں۔ جب رامی سے پوچھا، صوفیہ تمہارے ڈیڈ کہاں ہیں، اس کی وجہ سے بھی پلان خراب ہو سکتا ہے۔ وہ وینس گئے ہیں 1 ہفتے کے لیے، صوفیہ نے جواب دیا تو رامیش نے اس کی بات پر ہاں میں سر ہلایا۔ کیا بات ہے، پریشان لگ رہی ہے، اگر کوئی بات ہے تو مجھے بتا دو۔ وہ مجھے ڈر لگ رہا ہے، اگر کچھ غلط ہو گیا تو میں تمہیں کھونا نہیں چاہتی۔ وہ آنکھوں میں نمی لیے ہوئے بول رہی تھی۔ تمہیں ڈرنے کی کوئی ضرورت نہیں ہے۔ اس کا فون رات کو آیا تھا اور میں نے کہا 2 دن تک زہر دے دوں گی۔ ہم بس دوبارہ ان کے فون آئے گا تو کہہ دینا کہ کل تم مجھے زہر دو گی۔ صوفیہ نے کانپتی آواز میں جواب دیا تو رامیش نے اس کا ہاتھ پکڑ لیا۔ تمہارے لیے ویسے سرپرائز ہے مینشن میں۔ اس نے ابھی مہرماں کے واپس آنے کا نہیں بتایا، اسی وجہ صوفیہ کو مہرماں کے واپس آنے کی خبر نہیں تھی، اور انوشا نے رات کو روم پہنچنا تھا۔ کیا واقعی آپ سچ بول رہی ہیں؟ وہ پہلے آنکھوں میں چمک لیے بولی اور آخر میں اداس ہوئی۔ ہم مینشن بس پہنچنے والے ہیں، یقیناً تمہیں سرپرائز اچھا لگے گا۔ وہ زم خان کے ساتھ تھوڑی دیر پہلے USB موجود فائلز دیکھ کر فارغ ہوئی۔ اب علیزے سے مل کر ہال میں بیٹھی روزی سے باتیں کر رہی تھی، جب زم خان اس وقت زنیق کے ساتھ اسٹڈی روم میں تھا۔ روزی، مجھے پاستا بنا دو، میں نے پاکستان میں تمہارے کھانے کو بہت مس کیا۔ وہ پاکستان کے ذکر پر اداس ہوئی، مگر پھر خود کو سنبھال کر بولی اور مضبوط بننا چاہتی تھی۔ رات کو زم خان نے اس کی بات سعد اور معیز سے کروائی، وہ بھی کافی دکھی تھے، مگر پھر اس نے انہیں سمجھا دیا کہ پاکستان میں کسی سے بھی رابطے سے منع کر دیا۔ وہ جانتی تھی کہ فی الحال ان کی جان کو بھی خطرہ ہے، وہ پہلے ہی اپنے ماں باپ کو کھو چکی ہے۔ جی میم، ابھی بناتی ہوں، کچھ تو نہیں کھانا آپ نے؟ روزی کی آواز اسے سوچوں کی دنیا سے باہر لائی۔ نہیں روزی، بس تمہیں صوفیہ کے لیے بھی کچھ بنا لینا، مجھے زم خان نے بتایا کہ رامی صوفیہ کو بھی لینے گیا ہے۔ تو چلیے پھر اس ناول کا اختتام یہاں پہ کرتے ہیں، ملتے ہیں اگلی ویڈیو